नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे अज्ज भाग 39 दे बिच इक बारी फ्ही परतियै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ। ते मित्रो, इसलै पूरे देश दे बिच जेह्ड़ा ऐ पावन म्हीना मनाया जा करदा ऐ। लोक जेह्ड़े न दूर दूर यात्रां जेह्ड़ियां न ओह् करने गितै जा करदे न और अराधना करा करदे न भोलेनाथ जी दी। ते भोलेनाथ जी सारें दे उप्पर अपना आशीर्वाद बनाई रक्खन और सारे सुखमय अपना जीवन जेह्ड़ा ऐ उसी व्यतीत करन, ऐसी आशा और ऐसी इक अरदास जेह्ड़ी ऐ सारें कोला पैह्ले अस इक सनेहा कार्यक्रम दे बिच भगवान भोले शंकर जी दे अग्गें करने आं। ते मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे बिच हर भाग दे बिच अस कोशिश करने आं कि डुग्गर प्रदेश दी कोई हस्ती जिसने मां बोली डोगरी दे लेई कोई खेतर चुनियै ओह्दे बिच अपनी प्रतिभा जेह्ड़ी ऐ प्रदर्शित कीती दी होवै और मां बोली डोगरी दी सेवा कीती दी होवै, उस शख्सियत गी अस तुं'दे समक्ष लेइयै औन्ने आं और उं'दे जीवन दा परिश्रम, उं'दे जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ ओह् तुं'दे समक्ष रक्खने दा प्रयास करने आं। ते उस्सै कड़ी गी अज्ज अग्गें बधांदे होई 39वें भाग दे बिच जिस शख्सियत, जिस हस्ती गी लेइयै अस तुं'दे समक्ष हाजिर होए दे आं, ओह् इक नौजवान जेह्ड़ा कि पेशे कोला दा इंजीनियर और मां बोली डोगरी दे लेई प्रयासरत, बचपन थमां गै, बचपन थमां गै उसने मां बोली डोगरी दी इन्नी सेवा कीती और एह्दा सारे दा सारा श्रेय उं'दे माता पिता जी गी जंदा ऐ, जिनें घरै दे बिच उ'नेंगी डोगरी बोलना सखाई और घरै दे बिच डोगरी दा इक बड़ा बड्डा आधार जेह्ड़ा ऐ ओह् त्यार कीता, जित्थुआं दा प्रेरित होइयै अज्ज दी जेह्ड़ी साढ़ी शख्सियत ऐ उसने मां बोली डोगरी दी सेवा कीती। ते आओ मलाचै तुसेंगी अज्ज दी अस जेह्ड़ी साढ़ी हस्ती, जेह्ड़ी अज्ज साढ़ी शख्सियत तुं'दे कन्नै मलाटी करने गितै आई दी ऐ, अमित जी। अमित जी पेशे थमां दा इंजीनियर और रौह्ने आह्ले न उधमपुर जिले दे जिब ग्रां दे ठंगर, जेह्ड़ा कि इक छोटा जेहा मोड़ा ऐ। उस मोड़े दे बिच रेहियै इ'नें अपनी शिक्षा गी बी बड़ा ज्यादा मजबूत कीता। ओह्दे कन्नै गै इ'नें अपनी जेह्ड़ी शैली ऐ, जिस शैली दे कन्नै एह् मां बोली डोगरी दी सेवा करा करदे न, उस शैली गी बी इ'नें मजबूत कीता। ते अमित जी, तुं'दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार। बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद संदीप भैया थुआढ़ा कि मेरी शान डोगरी, मेरी आन डोगरी दे पेज दे उप्पर जेह्ड़ा इक सनेहा कार्यक्रम ऐ, ओह्दे उप्पर बोलने दा मिगी मौका मिलेआ इक। ते तुसें मिगी इस काबिल समझेआ कि इद्धर न्योता दित्ता ते अपने विचार सांझे करने दा जेह्ड़ा ऐ, ओह् इक प्लेटफार्म दित्ता ऐ। ते ओह्दे गल्ला अ'ऊं बहुत बहुत शुक्रगुजार आं। ते सारे श्रोता जेह्ड़े मिगी दिक्खा दे, उ'नें सारें गी नमस्कार मेरा। ते बाकी अस अज्ज इ'यै गल्लबात जेह्ड़ी होगी साढ़ी, ओह् डुग्गर बोल्ली पर होग ते डोगरी कि'यां अग्गें उसी बढ़ावा दित्ता जा, कि'यां साढ़े डोगरी दे कल्चर गी अग्गें बढ़ाया जा, उस पर गल्लबात होग। ते आशा करने तुसें गी अच्छा लग्गोग अज्ज दा कार्यक्रम जेह्का इक सनेहा। अमित जी, अस बड़े दिनें दे प्रयासरत हे, कोशिश करा करदे हे कि इक सनेहा कार्यक्रम दे बिच तुसें गी अस सादा देचै और तुं'दे कन्नै तुं'दे जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ उसी सांझा करचै, क्योंकि निक्की उमरी दे बिच अपनी पढ़ाई दे कन्नै कन्नै गै तुसें गायन दा खेतर जेह्ड़ा ऐ और खासा तौर दे उप्पर जेह्दे बिच तुसें मां बोली डोगरी गी बड़ी तवज्जो दित्ती। हां जी। और मां बोली डोगरी दे कन्नै पूरे डुग्गर प्रदेश दा तुसें मनोरंजन कीता, एह् इक बड़ी बड्डी उपलब्धि ऐ। उस्सै उपलब्धि दे बलबूते दे उप्पर अस प्रयासरत हे कि तुं'दे कन्नै मलाटी करचै और अज्ज साढ़ा ओह् प्रयास जेह्ड़ा ऐ ओह् सफल होई गेआ। तुस साढ़े कन्नै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर जेह्ड़ा ऐ अपना संघर्ष जेह्ड़ा ऐ उसी सांझा करने गितै साढ़े कोल बैठे दे ओ। ते में सारें कोला पैह्लें तुसें गी सनाई देआं कि अज्ज तक दे जिन्ने बी असें इक सनेहा कार्यक्रम दे बिच कार्यक्रम कीते न, ओह्दे बिच जिन्नियां शख्सियतां आइयां, इक्कै जेह्ड़ा साढ़ा ऐ मूल मकसद, ओह् ऐ मां बोली डोगरी गी अग्गें बधाना, मां बोली डोगरी गी बोलना और लोकें गी प्रोत्साहित करना। ते इस कार्यक्रम दे बिच असें जिन्नी बी गल्ल कत्थ करनी ऐ, ओह् सारी गल्ल कत्थ जेह्ड़ी ऐ, ओह् मां बोली डोगरी दे बिच करनी ऐ। एह्दे बिच साढ़े कन्नै बड़े सारे साढ़े दर्शक जेह्ड़े न, ओह् जुड़ा करदे न। तुस दिक्खा करदे ओ स्क्रीन दे उप्पर, बड़े सारे दर्शक जेह्ड़े साढ़े कन्नै जुड़ा करदे न। उ'नें अपने कमेंट दे माध्यम दे कन्नै तुं'दा स्वागत बी करना ऐ, तुं'दा हौसला बी बधाना ऐ। ते हून कार्यक्रम गी शुरू करचै। कुछ सवाल जेह्ड़े अमित शर्मा हुंदे कन्नै करने न और कुछ तुं'दे गीत जेह्ड़े न, ओह् असें सुनने न और मनोरंजन कराना ऐ अपने सारे दर्शकें दा। ते कार्यक्रम दा पैह्ला सवाल अमित हुंदे कन्नै। अमित जी, अस चाह्न्ने आं कि सारें कोला पैह्ले तुस साढ़े सारे दर्शकें गी सनाओ कि तुं'दा जन्म स्थान कुत्थै ऐ, कुस मिट्टी दे उप्पर तुसें जन्म लैता, तुं'दे माता पिता जि'नें तुसें गी जन्म देइयै इक बड़े बेहतरीन, बड़े मूल्यवान जेह्ड़े संस्कार देइयै मां बोली डोगरी दी सेवा करने गितै इक कर्तव्य सौंपेआ। अपने माता पिता जी दा नांऽ ते कन्नै अपने जन्म स्थान दे बारे च साढ़े दर्शकें गी सनाओ, अमित जी। जी जरूर संदीप भैया, में कोशिश करगा कि अज्ज जिन्ने बी सवाल मेरे कोला पुच्छे जागे, ओह् डोगरी च, पैह्ली गल्ल ते उं'दे जेह्ड़े जवाब होगे डोगरी च होने, ते कोशिश करगा कि सारे दर्शकें गी एह् पसंद आग। ते मेरी जन्मभूमि जम्मू कश्मीर गै ऐ। उधमपुर जिले दे जिब ग्रांऽ दे बिच मेरा जन्म होआ, पढ़ानू। ते मेरे माता पिता श्री काका राम जी मेरे पिता जी न, ओह् इक गौरमेंट जॉब करदे हे, हून रिटायर होई दे न। ते मदर होर हाउस वाइफ न ते उं'दा नाम माया देवी ऐ। ते इक मिडिल क्लास फैमिली दा गै में बिलोंग करना। ते बाकी दा स्टार्टिंग जेह्ड़ी साढ़ी जर्नी मेरी स्टार्ट होई, ओह् एजुकेशन दा फील्ड जेह्ड़ी रेही, तां ओह् में अपना स्कूलिंग जेह्ड़ी कीती में, ओह् आर्मी स्कूल दा स्टार्ट होएआ मेरा जर्नी। नर्सरी बगैरा जेह्ड़ी मेरी होई सारी आर्मी स्कूल दा होई ऐ। ओह्दे बाद में फर्स्ट जेह्ड़ी स्टार्ट मेरी क्लासेस जेह्ड़ी होइयां, ओह् केंद्र विद्यालय नंबर 1 उधमपुर दा मेरा शुरू होई, शुरुआत जेह्ड़ी मेरी एजुकेशन दी जेह्ड़ी शुरुआत होई, उद्धरों होई मेरी शुरुआत। बड़ा तरीके दे कन्नै तुसें साढ़े पैह्ले सवाल दा जवाब दित्ता ऐ। तुसें सनाया कि तुं'दा जन्म सूबा जम्मू ते जिला उधमपुर ते जिब ग्रां दे पढ़ानू मोड़े दे बिच तुं'दा जन्म होआ और तुं'दे माता पिता, उं'दा नांऽ तुसें सनाया ऐ, तुं'दे पिता जी श्री काका राम जी, जेह्ड़े कि इक मुलाजमत, सरकारी मुलाजमत उ'नें कीती और रिटायर होइयै अज्ज ओह् मां बोली डोगरी दी सेवा करा करदे न। डुग्गर प्रदेश दे बिच इक समाज सेवा जेह्ड़ी ऐ, ओह् करा करदे न। ते ओह्दे कन्नै गै तुसें अपनी माता जी दा नांऽ सनाया, श्रीमती माया देवी जी, जेह्ड़ियां कि इक गृहिणी न और उ'नें इक बड़े गै शैल और मजबूत संस्कार देइयै तुसें गी डुग्गर प्रदेश दे बिच इक प्रतिभाशाली नौजवान दा स्वरूप दित्ता। ते अगर तुं'दे माता पिता जी श्री काका राम जी और श्रीमती माया देवी जी साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न ते उं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। अस उ'नेंगी सनेहा देना चाह्न्ने आं कि जेह्ड़ा तुसें अपने बच्चे गी कर्तव्य सौंपेआ, अपने सपुत्तर गी कर्तव्य सौंपेआ, उस कर्तव्य दे बिच तुं'दा सपुत्तर जेह्ड़ा ऐ, ओह् पूर्णतया सफल होए दा ऐ और बड़े बेहतरीन तरीके दे कन्नै मां बोली डोगरी दी सेवा करा करदा ऐ। एह्दे लेई तुसें गी मतियां मतियां मुबारखां, मतियां मतियां बधाइयां न। और अपनी शिक्षा दे खेतर दे बिच बी उ'नें सनाया कि किस तरीके दे कन्नै उं'दा सफर रेहा शिक्षा दा। आर्मी स्कूल थमां दा उ'नें अपनी शिक्षा दी शुरुआत कीती। ओह्दे कन्नै गै फ्ही केवी स्कूल दे बिच उ'नें अपनी अगड़ी शिक्षा जेह्ड़ी ऐ, उच्च शिक्षा, उसी हासल कीता। ते ओह्दे बाद दा सफर अस अग्गें फ्ही इं'दे कन्नै गल्ल कत्थ करियै सांझी करने आं। ते सारें कोला पैह्ले तुं'दे माता पिता श्री काका राम जी और श्रीमती माया देवी जी, अस उं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। ते ओह्दे कन्नै गै पूरे तुं'दे जिन्ने साथी, जिन्ने दोस्त, जिन्ने सखा साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, उं'दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। और साढ़े सारे दर्शक जेह्ड़े साढ़े कार्यक्रम गी दिक्खा करदे न, उं'दा बी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ। ते हून गल्ल आई जंदी ऐ जेल्लै योग्यता दी। तुसें असेंगी अपने स्कूला दे बारे च सनाया कि तुं'दा प्राथमिक स्कूल जेह्ड़ा ऐ, ओह् आर्मी स्कूल रेहा। जी। जेह्ड़ा कि सैनिक स्कूल ऐ, सैनिकें आस्तै स्कूल ऐ, आर्मी दा स्कूल ऐ, उस स्कूल दे बिच तुसें प्राथमिक शिक्षा हासल कीती, ओह्दे बाद तुस केवी स्कूल दे बिच चली गे। ते हून में चाह्न्ना ऐ कि तुस अपनी पूर्णतया योग्यता जेह्ड़ी ऐ, तुसें अपनी 12वीं दे बाद केह् योग्यता हासल कीती, ओह्दे बारे च बी साढ़े जेह्ड़े दर्शकें गी तुस जेह्ड़ा ऐ सनाओ। जी, जी। अमित जी। जी, जरूर भैया। 12वीं दे बाद साढ़े, मतलब, फादर होर जेह्ड़े मेरे डैडी होर, उ'नें एह् असेंगी आखेआ कि तुस जां ते आपे चूज करो कोई फील्ड जेह्ड़ी तुसेंगी अच्छी लगदी ऐ, कि उं'दे परा कोई प्रैशर जां फिर कोई दबाव नेईं हा कि असें कोई इक फील्ड चूज करनी ऐ। ते इंजीनियरिंग दी फील्ड बिच में कदम रक्खेआ ओह्दे बिच। ते उद्धर दा में अपनी डिग्री जेह्ड़ी ऐ, graduate degree, Bachelor of Engineering जेह्ड़ी ऐ, महाराष्ट्र पुणे दा में अपनी बैचलर ऑफ इंजीनियरिंग डिग्री कीती। ते फिर में वापस ओह्दे बाद में आर्किटैक्चरल दे कोर्सेज कीते, दो तिन्न कोर्सेज ओह्दे बिच में अपना अप्लाई कीता, ताकि अ'ऊं जेह्की अपनी इंजीनियरिंग डिग्री ग्रेजुएशन ऐ, उसी अ'ऊं अग्गें होर बढ़ाई सकां। ते उस्सै फील्ड पर में अग्गें अपना जेह्ड़ा कारोबार, जेह्ड़ा मेरा कम्म ऐ, उस्सै फील्ड पर में अग्गें जेह्का कंपनीज बिच अपने जॉब इंटरव्यूज बगैरा दित्ते। ते अज्ज में अपने, मतलब, इक ऑफिस उधमपुर जिले बिच गै म्युनिसिपैलिटी ऑफिस दा उं'दा लाइसेंस लेइयै अस इक छोटा जेहा कम्म करा दे आं, मतलब, लोकें दी सेवा करा ने उद्धर बी, कि अस कोई बी जि'यां साढ़े जिन्ना बी असें शिक्षा जेह्की ग्रैह्ण कीती ऐ, जेह्की असें ग्रेजुएशन करियै अभियंता होइयै जेल्लै बंदा आई जंदा बापस, ओह्दे बाद जेह्की बी शिक्षा, ओह्दा इ'यै होंदा कि अग्गें जाइयै सर्व करना, मतलब कि सोसाइटी बिच लोकें गी अपनी शिक्षा जेह्ड़ी तुस ग्रैह्ण करियै आए दे, ओह् चीज दस्सना निं, मतलब उस चीज गी उ'नें लोकें धोड़ी पुज्जनी चाहिदी कि हां, कि कोई बी अज्ज दी डेट बिच अगर कोई बंदा कुछ बनदा ऐ जां फिर कुछ काबलियत हासिल करदा ऐ, ते उसगी सोसाइटी तक पहुंचाना, बस इ'यै साढ़ा, मतलब, जेह्ड़ा मोटिव रेहा, मोटो साढ़ा इ'यै रेहा। ते अज्ज में फिर उस्सै फील्ड पर सेवा देआ ना अपनी। उधमपुर जिले बिच साढ़ा ऑफिस खु'ल्ले दा ऐ उधमपुर बिच, ओह्दे बिच अस आर्किटैक्चरल दे डिजाइन बगैरा ओह् बनाइयै ते लोकें दी सेवा करा ने आं। क्या बात ऐ, क्या बात ऐ अमित जी। एह् संस्कारें दा गै प्रभाव ऐ, जेह्दे बदौलत तुसें इक इन्ना बड्डा सनेहा डुग्गर प्रदेश गी दित्ता ऐ कि शिक्षा सारे हासिल करी लैंदे, लेकिन शिक्षा गी बंडना, जी। शिक्षा गी बंडना ओह् इक बड़ा बड्डा कर्म ऐ। अगर साढ़े कोल कोई गुण ऐ ते अस चाहगे कि उस गुण दा फायदा जेह्ड़ा ऐ ओह् समाज गी होवै। और तुसें आखेआ ऐ कि जिसलै में अपनी इंजीनियरिंग कंप्लीट कीती, अपनी इंजीनियरिंग गी खत्म कीता और इंजीनियरिंग दी डिग्री तुसें गी मिली, ओह्दे बाद तुसें निश्चय कीता कि में किसे बी तरीके दे कन्नै लोकें दी सेवा करनी ऐ। ते तुस अज्ज इक कार्यरत ओ, तुसें सनाया कि तुस उधमपुर हैडक्वार्टर दे उप्पर इक सेवा देआ करदे ओ अपने हुनर दी बदौलत, ते अस तुं'दे पर बड़ा गर्व करने आं। साढ़ा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी तुं'दे जेह् नौजवानें दे उप्पर बड़ा ज्यादा अभिमान करदा ऐ, जि'नें डुग्गर प्रदेश दे बिच अपनी सेवा दे बलबूते दे उप्पर समाज सेवा दा बी इक निश्चय कीता और जेह्ड़ा ऐ अपनी मां बोली डोगरी गी बी सर्वोपरि रक्खेआ। ते अमित जी, साढ़े कन्नै मते सारे साढ़े जेह्ड़े दर्शक न, ओह् जुड़ी चुके दे न और बड़े सारे कमेंट बी करा करदे न और बड़े गै शैल शैल कमेंट तुं'दे खातर आवा करदे न। लेकिन उं'दी फरमाइश इ'यै ऐ कि तौले कोला तौले तुस अपने कंठ दे माध्यम दे कन्नै जी। जेह्ड़ा ऐ कोई गीत जेह्ड़ा ऐ मां बोली डोगरी दी सेवा दे बिच जेह्ड़े तुसें गाए दे न, ओह् साढ़े दर्शकें गी सनाओ अमित जी। जी, मतलब जेह्ड़ा पैह्ला सॉन्ग आया जां फिर? नेईं, तुस कोई बी गीत दे कन्नै शुरुआत करी सकदे ओ। जी बिल्कुल संदीप भैया, सब तो पैह्ले ते में एह् सनाना कि म्यूजिक दी शुरुआत मेरी स्कूल दा गै, मतलब ऐसा नहीं हा कि म्यूजिक बिच मेरा रुचि नहीं, मतलब इक रुबाब, मतलब इक होंदा अट्रैक्शन होंदी ऐ, ओह् इक है कि म्यूजिक जेह्ड़ा इक है कि ओह्दे बिच मतलब फील आंदा कि हां भाई चलो इक म्यूजिक दा इक है कुछ, मतलब लाइफ है। ते उद्धर साढ़े इक टीचर हे साढ़े जसविंदर सर होर, ओह् मतलब मेरे फर्स्ट गुरु जि'नें मिगी क्लास दा मतलब पैह्ली बारी जेह्ड़ा सद्देआ ते उ'नें पुच्छेआ कि भाई कि हां म्यूजिक बिच, की क्लास बिच अस बेंचेस बगैरा पर इ'यां अपना इक हुनर जेह्ड़ा उद्धर गै ओह् करदे ऐ। फिर उ'नें जेह्की मेरी जर्नी स्टार्ट करवाई, ओह् जसविंदर सर ने करवाई ऐ। ते उं'दे गै इक बोल, मतलब इक लाइनां, दो लाइनां में सनाई ओड़ना, डोगरी बिच्च गै उ'नें इक सनाइयां हियां असेंगी। क्या बात है। सुन्ने दी जमीन कन्नै चांदिया दा चन्न, चांदिया दा चन्न। धन्न मेरा देश गोरी, देश मेरा धन्न। धन्न मेरा देश गोरी, देश मेरा धन्न। तैरदी ऐ रावी इत्थै ढोलदा चनाब, टैह्‌लदी ऐ रावी इत्थै ढोलदा चनाब। झोंगले दे their इत्थै टाह्लियां दी छां। दिक्खी दिक्खी मन मेरा रजदा नेईं ओ। धन्न मेरा देश गोरी, देश मेरा धन्न। शुक्रिया। क्या बात है, क्या बात है अमित जी। जी। तुसें जेह्ड़ा गीत रक्खेआ और उस गीत दे जेह्ड़े बोल न, ओह् बड़े अनमोल बोल न। कि तुसें आखेआ कि धन्न मेरा देश गोरी, धन्न मेरा देश। ते अस अपने देश दे उप्पर, अपने प्रदेश दे उप्पर बड़ा मान करने आं और मां बोली डोगरी दे सम्मान दे बिच जेह्ड़ा तुसें गीत रक्खेआ ऐ, बड़ा गै इक सुरीला गीत ऐ। और अस सल्यूट करने आं जिंदा तुसें नांऽ लैता ऐ, जसविंदर, जेह्ड़े तुंदे गुरु रेह्, शुरुआती गुरु, जि'नेंगी तुसें आखेआ कि स्कूलै दे बिच तुसें इक माध्यम मिलेआ और तुसेंगी प्रोत्साहित कीता जेह्ड़ा जसविंदर सर ने। और में, अगर जसविंदर सर साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न जां बाद च बी कदें ओह् साढ़ा कार्यक्रम दिखङन, ते अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा उंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं और उ'नेंगी बधाई दिन्ने आं कि जिस बच्चे गी उ'नें प्रोत्साहित कीता, उत्साहित कीता, उस उत्साह और प्रोत्साहन दी बदौलत ओह् बच्चा अज्ज परिपूर्ण होई चुके दा ऐ और उंदे बोल गी किस तरीके दे कन्नै उ'न्नै प्रदर्शित कीता ऐ। पूरा डुग्गर प्रदेश जेह्ड़ा ऐ, कायल होआ करदा ऐ उंदे इस बोल दे कन्नै, मां बोली डोगरी दे सम्मान दे बिच। ते अमित जी, दिल खुश होई गेआ तुंदे एह् बोल सुनियै। ते हून गल्ल आई जा तुंदे कार्य दे बारे च। तुसें सनाया कि तुस इसलै कार्यरत ओ उधमपुर दे बिच, जेह्ड़ा अपना कम्म करा करदे ओ इंजीनियरिंग लाइन दा। जी। क्योंकि इक इंजीनियर जेह्ड़ा ऐ, ओह् समाज गी उन्नति दिंदा ऐ। जी। बड्डे बड्डे कम्म जेह्ड़े न, ओह् तुंदे राहें होआ करदे न। जी। तुस अज्ज नक्शे त्यार करदे ओ। जी। तुस नक्शे त्यार करदे ओ, लोकें गी इक तरीका दिंदे ओ कि किस तरीके दे कन्नै तुस अपना मकान, अपनी दुकान जां कोई किसे किस्म दा बी अगर उ'नें कम्म घरै दा कराना होऐ ते तुस उ'नेंगी इक तरीका दिंदे ओ। ते उस तरीके दे अलावा तुंदे बिच इक बड़ा बड्डा हुनर आई गेआ, ओह् आई गेआ गायकी। ते हून ओह्दे कन्नै गै रलदा इक सवाल। तुसें सनाया कि स्कूलै दे बिच तुसेंगी जसविंदर सर ने प्रोत्साहित कीता, उत्साहित कीता, लेकिन अस अमित होरें गी पुच्छना चाहगे कि अमित जी, इक इंजीनियर, जी। इक इंजीनियर दा किरदार और इक गायक दा किरदार, में आखगा कि दोनें दे बिच कोसों केईं दूरी ऐ, बड़ा ज्यादा गैप ऐ दोनें किरदारें दे बिच। तुस अज्ज उ'नें दोनें किरदारें गी बड़ा बखूबी नभाऽ करदे ओ। जी। दोनें किरदारें दे बिच तुसें ख्याति हासल कीती दी ऐ। अज्ज डुग्गर प्रदेश तुंदे गीतें गी बी सुना करदा ऐ और तुंदे बनाए दे नक्शें दे उप्पर जेह्ड़ी ऐ उन्नति बी होआ करदी ऐ। लोक अपना जेह्ड़ा ऐ इक गरौंदा त्यार करदे न तुंदे बनाए दे। अमित जी, हून गल्ल आई जंदी ऐ कि तुंदे इक खेतर दे बारे च तुसें पूरे तरीके कन्नै सनाया कि तुसें इंजीनियरिंग किस तरीके कन्नै जेह्ड़ी ऐ हासिल कीती, ओह्दी डिग्री किस तरीके कन्नै तुसें हासिल कीती। जी। ते हून गल्ल आई जंदी ऐ कि गायन दी शुरुआत। जी। गायन दी शुरुआत तुसें सनाया कि स्कूलै दे बिच तुसें जसविंदर सर ने जेह्ड़ा ऐ ओह् प्रोत्साहित कीता। लेकिन हून अस एह् पुच्छना चाह्न्ने आं कि क्या इस गाने दा शौक तुसेंगी बचपन थमां गै हा, जां स्कूलै दे बिच जिसलै तुस 12मीं दी शिक्षा ग्रैह्ण करा करदे हे, उसलै तुं'दे अंदर एह् जेह्ड़ा ऐ इक शौक पलेआ? अस चाह्गे कि तुस साढ़े दर्शकें गी एह्दा जवाब जरूर देओ। अमित। जी, एह् एक्चुअल च भैया, जेह्ड़ा साढ़ा रुझान मेरा हा, स्टार्टिंग कोला गै हा। जिसलै बचपन कोला गै मिगी म्यूजिक जेह्ड़ा हा बड़ा ज्यादा, मतलब, मिगी बड़ा अच्छा लगदा हा। जिसलै साढ़े, मतलब, ग्रां बिच कोई कीर्तन बगैरा, कीर्तन मंडलियां होंदियां हियां, साढ़े अपने, साढ़े चाचू जी सारे, मतलब, मिलियै कीर्तन बगैरा गांदे हे मंदिर दे बिच, ते बहुत ही ज्यादा अच्छा लगदा हा। ते जदूं दा गै रुझान हा मेरा, ऐसा निं ऐ कि मेरा स्कूल जाइयै मिगी रुझान होएआ, पैह्ले दा गै मिगी, मतलब, इस चीज पर म्यूजिक मेरा, मतलब, स्टार्टिंग कोला गै इक प्रेरित मिगी करदा हा। ते स्कूल बिच मिगी इक प्लेटफार्म, इक मौका मिलेआ, ते उद्धर जाइयै, स्कूल बिच जाइयै मिगी इक प्लेटफार्म दे जरिए में फिर बेसिक्स जेह्ड़े मेरे क्लियर होए कि भई जेह्ड़ा म्यूजिक जेह्ड़ा गांदे लोक, जेह्ड़ा साढ़े, मतलब, अस सराउंडिंग्स बिच दिक्खने आं म्यूजिक जेह्ड़ा चला दा, एह्, मतलब, अगर अस इसी सिक्खने दी कोशिश करचै, एह् बहुत ही, मतलब, इक अनमोल चीज ऐ कि इसी सिक्खना, इसी फिर अग्गें इस लाइन पर चलना बहुत ही, मतलब, कठिन ते है ही है, लेकिन बहुत अच्छी जेह्ड़ी लाइन ऐ, जेह्ड़ी ऐ, मतलब, म्यूजिक इक ऐसी ऐ। ते रुझान मेरा भैया, मतलब, स्टार्टिंग बचपन कोला गै हा। मेरे जिसलै ग्रां बिच कोई संकीर्तन जां फिर कोई ऐसा कार्यक्रम होंदा ते में जरूर, मतलब, उद्धर जंदा ते उद्धर सुनियै गै मिगी, मतलब, काफी अच्छी, मतलब, खुशी मिलदी ही। ते मन करदा कि अस बी एह् जल्दी कोला जल्दी इद्धर धोड़ी पुज्जचै ते म्यूजिक गी, मतलब, स्टार्ट करचै अस बी अपनी जर्नी जेह्ड़ी म्यूजिक दे कन्नै। क्या बात है। जी। ते अमित जी, तुसें सनाया कि तुं'दा सफर ते बचपन थमां गै शुरू होई दा हा, क्योंकि तुं'दे घरै दे बिच तुसें सनाया कि तुं'दे परिवार आह्ले जेह्ड़े न, ओह् इस गायन दे खेतर दे बिच जरूर जुड़े दे हे, चाहे ओह् सत्संगें दे माध्यम दे कन्नै जुड़े दे हे, कीर्तनें दे माध्यम दे कन्नै जुड़े दे हे, ते उत्थां दा उत्थां दा अमित होरें गी इक जेह्ड़ी ऐ नमीं सोच जेह्ड़ी ऐ बचपन थमां गै मिली। बचपन थमां गै तुं'दे अंदर जेह्ड़ा ऐ एह् आह्ला हुनर जेह्ड़ा ऐ ओह् पलना शुरू होई गेआ अपने परिवार दे आशीर्वाद दे कन्नै। ते हून अमित जी, अस एह् चीज चाह्न्ने आं, थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं कि तुसें जेह्ड़े एह् अपने गीत गाए न, एह्दे बिच तुसें कोई गीत जेह्ड़े न अपने रिकार्ड बी कराए जां हाले सिर्फ तुस गीत गाने दा गै प्रयास करा करदे ओ, अमित जी? जी, प्रयास ते शुरू कोला गै प्रयास रेहा कि जेह्ड़े न मेरे रिकार्ड होन, लेकिन ओह् ऐ कि भई जिसलै अस कोई इक कार्य पर, मतलब, फोकस करा दे होन्ने, ते फिर अस दूई फील्ड च पकड़ना थोह्ड़ा मुश्कल होई जंदा, औखी गल्ल होई जंदी। ते जिसलै में अपनी फील्ड दा फ्री होएआ थोह्ड़ा, ते फिर में अपना इक भजन रिकार्ड कराया, लास्ट गै अपना शिवरात्रि पर में शिवजी भगवान दा भजन जेह्ड़ा ऐ, ओह् रिकार्ड करवाया। ते ओह् में इन्फ्लुएंस होएआ साढ़े डुग्गर प्रदेश दे जेह्ड़े संत न, श्री सुभाष शास्त्री जी महाराज, अगर सुना दे न ते उ'नें प्रणाम, कोटि कोटि नमन। ते उं'दा गै इक भजन में उं'दे सत्संग बिच सुनेआ, साढ़े इद्धर कार्यक्रम हा ते डोगरी बिच गै ओह् भजन हा। ओह् भजन जेह्ड़ा में ओह् रिकार्ड कराया शिवरात्रि दे उप्पर, ते ओह् लोकें काफी ज्यादा पसंद कीता। में यूट्यूब चैनल पर अपने ओह् रिकार्ड करवाइयै ते असें ओह्दे पर पाया, ते लोकें काफी, मतलब, पॉजिटिव फीडबैक दित्ते असेंगी। ते उ'नें इ'यै, मतलब, रक्खेआ कि जल्दी कोला जल्दी नमां भजन लेइयै आओ, की कि उ'नें भजन जेह्ड़ा बहुत ही ज्यादा अच्छा लग्गेआ, पसंद आया। ते रिकार्ड करने आह्ले जेह्ड़ी साढ़ी टीम ही, उ'नें बी बड़े अच्छे तरीके कन्नै अपना रिकार्डिंग जेह्ड़ी इक करवाई। ते ओह् भजन जेह्ड़ा असें, इक भजन जेह्ड़ा अजें धोड़ी रिकार्ड करवाई चुके दे आं। क्या बात है। जी। ते अमित जी, हून अस चाह्गे कि तुस ओह् भजन जेह्ड़ा ऐ, जी, जरूर। जेह्ड़ा तुसें रिकार्ड करवाई ऐ ते पूरे डुग्गर प्रदेश दे सामनै रक्खे दा, और खास तौर दे उप्पर शिवरात्रि दे उप्पर तुसें उस भजन गी रिकार्ड कराया, ते अस चाह्न्ने आं कि तुस ओह् भजन जेह्ड़ा ऐ साढ़े दर्शकें गी सनाओ, अमित जी। जी, जरूर भैया जी। उच्चे उच्चे पर्वत रौंह्दे शिव जी कन्नै गौरां सजदी ओ, कन्नै गौरां सजदी ओ। काले काले नागां दी माला शिव जी हो, काले काले नागां दी माला शिव जी, बड़ी बांकी लगदी ओ, बड़ी बांकी लगदी ओ। उच्चे उच्चे पर्वत रौंह्दे शिव जी, कन्नै गौरां सजदी ओ। बस एह् भजन दे स्टार्टिंग दे बोल हे। क्या बात है, क्या बात है अमित जी। और खासे तौर दे उप्पर इसलै पावन म्हीना चला करदा ऐ, भगवान शंकर जी दा गै बड़ा प्यारा म्हीना ऐ, जिसी भगवान शंकर जी बड़ा प्यार करदे न। और इस म्हीने दे बिच भगवान कोला दा जेह्ड़ी बी मन्नत मंगी जंदी ऐ ते ओह् पूरी होंदी ऐ। बड़े सारे जेह्ड़े लोक न, भक्त जन न, और दूर दूर जेह्ड़े न यात्रा करने गी जा करदे न, और दूर देश थमां दा साढ़े डुग्गर प्रदेश दे बिच अमरनाथ इसलै यात्रा चला करदी ऐ, और बड़े सारे भक्त जन जेह्ड़े न अमरनाथ आनियै भगवान शंकर जी दे दर्शन जेह्ड़े न ओह् करा करदे न। कावड़ यात्रा शुरू होई दी ऐ, और उस पावन महीने दे बिच तुसें भगवान शंकर जी दा अपना लिखे दा भजन जेह्ड़ा ऐ ओह् पेश कीता, ते सारा डुग्गर प्रदेश जेह्ड़ा ऐ बड़ा अभिभूत होआ करदा तुंदे इस भजन दे कन्नै, और बड़ा ज्यादा अपने कमेंट दे माध्यम दे कन्नै तुंदा स्वागत करा करदा ऐ। ते मैं चाहगा कि सारे दर्शकें दा, जेह्ड़े साढ़े दर्शक तुंदा एह् भजन सुनेआ जां तुंदा संघर्ष सुनेआ ते तुंदा स्वागत करा करदे न, अस उंदे कमेंट पढ़ियै उंदा स्वागत करचै, उंदा धन्नवाद करचै। जी। ते अमित जी, सौरभ खजूरिया जी, सौरभ खजूरिया, सौरभ खजूरिया जी, एह् साढ़ा इस कार्यक्रम पूरा दिक्खा करदे न और तुंदे इस कार्यक्रम दे उप्पर खुश होइयै तुंदा हौसला बधाने गितै इक कमेंट बेहतरीन करा करदे न, लिखा करदे न, "वेरी नाइस अमित जी, मुबारक ऐ तुसेंगी।" ते सौरभ खजूरिया जी दा बी अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं कि तुस साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे ओ और साढ़ी आई दी शख्सियत दा जेह्ड़ा ऐ ओह् अपने कमेंट दे माध्यम दे कन्नै हौसला बधा करदे ओ। दर्शना शर्मा जी, दर्शना शर्मा जी साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां मजबूत मैंबर न। जी। मजबूत मैंबर न, मजबूत स्तंभ न और अपने शेयर दे माध्यम दे कन्नै साढ़े इक सनेहा कार्यक्रम गी डुग्गर प्रदेश दे घर घर पजाने दे बिच अपना जेह्ड़ा ऐ कर्तव्य नभांदियां न, अपनी भूमिका नभांदियां न। लिखा करदियां न, "वेरी नाइस अमित जी, तुसें गी मतियां मतियां मुबारखां।" ते दर्शना शर्मा जी, तुंदा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। तुस लिखा करदियां ओ, "ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय।" ते दर्शना शर्मा जी, साढ़े तरफ दा बी भगवान शंकर जी दे इक अरदास करने आं भगवान शंकर जी दे अग्गे कि तुंदी हर मुराद, तुंदी हर सोच जेह्ड़ी ऐ भगवान शंकर पूरी करन। ते तुंदा मता मता स्वागत सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। सुमित खजूरिया जी, सुमित खजूरिया जी मेरे बड्डे भ्राऽ और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न। और इस सारे कार्यक्रम गी जेह्ड़ा संचालित करने दा जिम्मा होंदा ऐ, ओह् सुमित खजूरिया जी हुंदा होंदा ऐ। ते ओह् लिखा करदे न, "ओम नमो शिवाय", और आशीर्वाद देआ करदे न तुसें गी सुमित खजूरिया जी, मेरे बड्डे भ्राऽ, कि तुस अपनी जिंदगी दे बिच उन्नति, प्रगति जेह्ड़ी ऐ, ओह् ज्यादा कोला ज्यादा हासिल करो। भगवान शंकर तुंदे उप्पर अपना आशीर्वाद बनाई रक्खन, जिंदा तुसें भजन गाया ऐ, जिंदी तुसें आराधना कीती ऐ। ते सुमित खजूरिया जी, तुंदा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। साक्षी भगत हर जी, साक्षी भगत जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां इक मजबूत मैंबर न और साढ़े हर कार्यक्रम गी इन्ना ज्यादा सहयोग दिंदियां न और डुग्गर प्रदेश दे कोने-कोने दे बिच एह् साढ़े इस कार्यक्रम गी जेह्ड़ा ऐ अपने शेयर दे माध्यम दे कन्नै पजांदियां न और साढ़े जिन्ने बी शख्सियतां, जिन्ने बी साढ़े इत्थे मां बोली डोगरी दे उपासक आंदे न, जिनें मां बोली डोगरी दी सेवा दे बिच अपना समां दित्ते दा होंदा ऐ, उंदा जेह्ड़ा ऐ सनेहा डुग्गर प्रदेश दे घर घर पजांदियां न। साक्षी भगत होर लिखा करदियां न, "welcome अमित जी, तुंदा मता मता स्वागत ऐ। ते साक्षी जी, तुंदा बी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ कि तुस इन्ना सैह्योग, इन्ना सपोर्ट करा करदियां ओ पेज गी, ते ओह्दे लेई अस तुंदा मता मता धन्नवाद करने आं। लालचंद जी, लालचंद जी इक बहुत बड्डी शख्सियत, इक बड़ा बड्डा कद, इक बड़ा बड्डा नां। और मैं तुसें सनाई देआं कि साढ़े जिला उधमपुर दे जेह्ड़े चेयरमैन न इसलै, डीडीसी काउंसलर, जेह्ड़ी साढ़ी इक टीम बनी दी ऐ, ओह्दे चेयरमैन साढ़े जिले दे लालचंद जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न। और इक बड़ी बड्डी गल्ल ऐ, एह् साढ़े लेई इक बड़ी बड्डी उपलब्धि ऐ कि ऐसियां शख्सियतां जिनें उन्नति गी, डेवलपमेंट गी, प्रगति गी इक आयाम दित्ता और इक नमीं सोच, इक नमीं जन जागृति आंदी प्रगति दे खेतर दे विच, ते ओह् स्वागत करा करदे न तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। श्री लालचंद जी, चेयरमैन डीडीसी काउंसल उधमपुर, ते अस लालचंद जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं कि तुस इन्ना सपोर्ट करा करदे ओ, इन्ना सैह्योग करा करदे ओ। तुंदा मता मता धन्नवाद ऐ, मता मता स्वागत करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। डुग्गर प्रदेश दे इक महान गायक, महान लेखक अंग्रेज चंद जी। अंग्रेज चंद जी जेह्ड़े कड़क्याल सूल थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, "वेलकम भाई, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर तुंदा मता मता स्वागत ऐ अमित जी।" शुक्रिया जी। ते अंग्रेज चंद जी, तुंदा बी मता मता स्वागत सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। चीनू शर्मा जी, चीनू शर्मा जी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां इक मजबूत मैंबर, मजबूत स्तंभ, और अपने शेयर दे माध्यम दे कन्नै एह् बी अपनी भूमिका जेह्ड़ी ऐ ओह् बखूबी नभादियां न और इक सनेहा कार्यक्रम गी डुग्गर प्रदेश दे कोने कोने दे बिच अपने शेयर दे माध्यम दे कन्नै पजांदियां न। लिखा करदियां न, "वेरी वेरी नाइस अमित जी, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर।" ते पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी बी चीनू शर्मा जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ। अंग्रेज चंद जी लिखा करदे न, "वेरी नाइस प्रोग्राम।" ते अंग्रेज चंद जी, एह् तुंदे जे लोकें दी बदौलत, तुंदे जे दर्शकें दी बदौलत और तुंदे जे मां बोली दे जेह्ड़े उपासक सेवक न, उंदी बदौलत गै संभव होआ करदा ऐ। और इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ डुग्गर प्रदेश दे बिच के देश दे बिच सफलता हासिल करा करदा ऐ। तुंदा मता मता स्वागत सत्कार। केवल कृष्ण केवल जी, केवल कृष्ण केवल जी लिखा करदे न, "जय डुग्गर, जय डोगरी मां।" केवल कृष्ण उधमपुर करीमची मानसर से। ते एह् करीमची मानसर थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और इक बड़ी गै बेहतरीन डुग्गर प्रदेश दी खूबसूरत जगह ऐ साढ़ा करीमची मानसर, जित्थै ऐतिहासिक पांडव मंदर स्थित न और दूर दूर थमां दा पर्यटक जेह्ड़े न उत्थै मंदर, जेह्ड़े पांडव मंदर न, उ'नेंगी दिक्खने गितै औंदे न। और पौराणिक मंदर, और तुस दिक्खा करदे ओ कि पिच्छे साढ़ा पोस्टर ऐ जेह्ड़ा, ओह्दे उप्पर बी करीमची मानसर दे जेह्ड़े न, ओह् पांडव मंदर लब्भा करदे न। जिब दा भोलेनाथ जी दा मंदर जेह्ड़ा ऐ, ओह् बी तुस सारे जने दिक्खा करदे ओ। ओह्दे उप्पर मां भगवती, मां वैष्णो जी दा दरबार जेह्ड़ा ऐ, ओह् बी तुसेंगी लब्भा करदा ऐ। ते पिच्छे जेह्ड़ा ऐ, साढ़ी मानसर झील, जेह्ड़ी ऐतिहासिक झील ऐ, साढ़े डुग्गर प्रदेश दी शान मानसर झील, ओह् बी तुसेंगी लब्भा करदी ऐ। ते केवल कृष्ण जी, तुस दिक्खी सकदे ओ कि साढ़ा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी बराबर जेह्ड़ा ऐ, अज्ज पांडव मंदिर दा जेह्ड़ा पोस्टर ऐ, ओह् तुंदे समक्ष लेइयै आए दा ऐ। ते तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। तुस लिखा करदे ओ जय श्री राम, ते जय श्री राम केवल कृष्ण जी। पूर्णिमा शर्मा जी, पूर्णिमा शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, लिखा करदियां न, "वेरी नाइस अमित जी, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ।" ते पूर्णिमा शर्मा जी बी साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां मजबूत स्तंभ न, ते अस उंदा मता मता स्वागत सत्कार करने आं। अंजू बाला जी, अंजू बाला जी बी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और तुंदा स्वागत करा करदियां न। अमित जी, लिखा करदियां न, "गुड, बहुत बेहतरीन, बड़ा गै शैल कार्यक्रम और बेहतरीन पेशकश जेह्ड़ी ऐ अपने गीतें दे माध्यम दे कन्नै अमित होरें दित्ती ऐ।" ते अंजू बाला जी, तुंदा बी मता मता स्वागत सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। नरेश शर्मा जी, नरेश शर्मा जी मां वैष्णो देवी दे आधार शिविर कटरा थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुंदा स्वागत करा करदे न। अमित जी, साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत स्तंभ न। ते नरेश शर्मा जी दा बी अस मता मता स्वागत सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर। माता दी। सौरभ खजूरिया जी परतियै स्वागत करा करदे न। टीना शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न। साढ़े पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दियां एह् मॉडरेटर न और बड़े तरीके दे कन्नै हर कार्यक्रम गी मॉडरेट करदियां न और डुग्गर प्रदेश दे बिच अपने शेयर दे माध्यम दे कन्नै घर घर पजांदियां न। अस टीना शर्मा जी दा बी मता मता स्वागत सत्कार करने आं। मीनाक्षी वेद मधोत्रा जी, मीनाक्षी वेद मधोत्रा जी, एह् साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न। मीनाक्षी मेरी भैन ऐ और वेद मधोत्रा जी उंदे पतिदेव न। और मैं तुसेंगी सनाई देआं अमित जी, वेद मधोत्रा जी डुग्गर प्रदेश दे इक बहुत गै बेहतरीन डोगरी कवि, जिनें मां बोली डोगरी गी इक आयाम, नमां आयाम दित्ता और घर घर मां बोली डोगरी दा प्रचार करने गितै अपना पूरा प्रयास इ'नें लाए दा ऐ और केईं कवितां जेह्ड़ियां न इ'नें मां बोली डोगरी दे बिच लिखी दियां न, जेह्दे कन्नै डुग्गर प्रदेश दे बिच जन जागृति जेह्ड़ी ऐ ओह् आई दी ऐ। इक नमीं चेतना, इक नमीं सोच जेह्ड़ी ऐ इ'नें डुग्गर प्रदेश दे बिच अपनी कविताएं दे राहें आंदी दी ऐ। अस मीनाक्षी वेद मधोत्रा जी दा पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत सत्कार करने आं। लिखा करदे न, नाइस जी, मता मता स्वागत अमित जी तुंदा। गंगा मुक्तल पाटिल जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, वैरी नाइस, गुड। ते अस गंगा जी दा मता मता स्वागत सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर कि तुस इन्ना सैह्योग करा करदे ओ और साढ़े अज्ज दी शख्सियत दा अपने कमेंट दे माध्यम दे कन्नै स्वागत करा करदे ओ। लिखा एह् महाराष्ट्र दा, तुसेंगी में टोकना, एह् महाराष्ट्र दा न मेरे ख्याल, गंगा मुटकले होर ना। क्या बात है, क्या बात है। अस मता मता स्वागत करने आं गंगा मुटकल पाटिल जी दा कि तुस साढ़े देश दे इक बड़े गै खूबसूरत प्रदेश थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे ओ और साढ़ा पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी तुंदा मता मता स्वागत करदा ऐ, मता मता सत्कार करदा ऐ कि तुस इन्ना सैह्योग देआ करदे ओ और लिखा करदे ओ कि कड़क इक बड़ा गै मजबूत कार्यक्रम ऐ पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दा इक सनेहा और ओह्दियां शख्सियतां और अज्ज दी शख्सियत अमित शर्मा जेह्ड़े बेहतरीन कार्यक्रम पेश करा करदे न। ते गंगा मुटकिल पाटिल जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी करदा ऐ। लिखा करदे न, जबरदस्त, बड़े सारे इंदे कमेंट आए न महाराष्ट्र थमां दा, ते अस इंदा परतियै इक बारी स्वागत करने आं। श्याम लाल जी, श्याम लाल जी डुग्गर प्रदेश दे इक बेहतरीन गायक, बेहतरीन लेखक, जेह्ड़े बड़े दूर और खूबसूरत साढ़ा शैह्र अखनूर शैह्र थमां, खेरी ग्रां थमां दा, जेह्ड़ा चन्हां दे कंढे दे उप्पर जेह्ड़ा शैह्र अखनूर ऐ, उत्थां थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, वैलकम अमित जी, ते वैरी नाइस सांग, बड़ा गै प्यारा गीत तुसें सनाया ऐ। ते श्याम लाल जी, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी। साक्षी भगत जी परतियै इक बारी कमेंट दे माध्यम दे कन्नै तुंदा स्वागत करा करदियां न, लिखा करदियां न, सो स्वीट, बड़ा गै मिट्ठा गीत, मिट्ठा भजन तुसें सनाया, तुंदा मता मता स्वागत ऐ साक्षी भगत जी कि तुस इन्ना हौसला साढ़ी शख्सियत दा बधा करदियां ओ। हर्ष थरमट जी, हर्ष थरमट जी, एह् साढ़े डुग्गर प्रदेश दे इक बड़े गै खूबसूरत इलाका सुंदरानी दे रौह्ने आह्ले न। और सुंदरानी जेह्ड़ा इलाका, मैं तुसेंगी सनाई देआं कि इक बड़ा गै ऐतिहासिक इलाका ऐ। सुंदरानी इलाके दे कन्नै गै साढ़ा घग्गा इलाका ऐ, ओह्दे कन्नै ज्ञानकोट इलाका ऐ, मुत्तल इलाका ऐ, और एह् बड़ा इक खूबसूरत हरा भरा इलाका ऐ और ऐतिहासिक इलाका ऐ। केईं किस्म दियां ऐतिहासिक बोलियां और केईं किस्म दियां ऐतिहासिक धरोहरां जेह्ड़ियां न, किले दे स्वरूप दे बिच तुसेंगी उत्थै दिक्खने गी मिली सकदियां न। जी, में संदीप भैया गी सनाई ओड़ना, मेरे जेह्ड़े नानके, मेरे नानी जी दा घर, ओह् बी सुंदरानी दे गै न। क्या बात। जी, जी। क्या बात है। ते साढ़ा बचपन उद्धर गै, मतलब, मोस्टली उद्धर गै गुजरे दा। ते सुंदरानी दा अगर दिक्खा दे, उ'नेंगी जै माता दी। क्या बात है। ते अमित जी, तुस खुशनसीब ओ कि तुंदा जन्म जिब ग्रां दे पढ़ानू दे बिच होया, और जिब ग्रां भी इक बड़ा ऐतिहासिक ग्रां ऐ और इक ऋषि मुनियें दी तपस्थली रेहा। ऋषि मुनियें इत्थै तप कीता और ओह्दी बदौलत गै जिब ग्रां दे बिच 108 जेह्ड़ा ऐ चश्मा बगदा ऐ और निरंतर बगा करदा ऐ, लगातार बगा करदा ऐ, दिन रात बगा करदा ऐ और केईं किस्म दा औषधीय जेह्ड़ा नीर ऐ औषधीय पानी जेह्ड़ा ऐ, औषधीय जल जेह्ड़ा ऐ, ओह् सारे लोकें गी देआ करदा ऐ, जेह्दे बिच केईं किस्म दे औषधीय गुण जेह्ड़े न, ओह् मिले दे न, क्योंकि बड्डी-बड्डी धारें दे उप्परा दा उतरियै एह् पानी झरने दे स्वरूप दे बिच सारे जिब ग्रां गी और में आखगा कि पूरे जिला उधमपुर गी मिला करदा ऐ। ते तुस उस ग्रां दे बसनीक ओ और तुसें सनाया कि सुंदरानी तुंदे नानके न, ते सुंदरानी इक ऐतिहासिक जगह जित्थै केईं किस्म दियां ऐतिहासिक धरोहरां और ऐतिहासिक झरने, बौलियां जेह्ड़ियां दिक्खने गितै मिलदियां न। ते हर्ष थरमट जी लिखा करदे न, "जय डुग्गर, जय डोगरा।" अमित जी, तुंदा मता-मता स्वागत, मता-मता सत्कार करा करदे न। ते हर्ष थरमट जी, तुंदा बी मता-मता स्वागत सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। चीनू शर्मा जी लिखा करदियां न, "वेरी ब्यूटीफुल, जय मां डोगरी, जय डुग्गर।" चीनू शर्मा जी दा बी स्वागत। सुमित खजूरिया जी लिखा करदे न, "अति सुंदर गीत अमित जी, मोस्ट welcome." Page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, तुंदा मता-मता स्वागत सत्कार करदा ऐ। ते सुमित खजूरिया जी दा बी मता-मता स्वागत सत्कार। रोहित शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, मता-मता सत्कार, स्वागत करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। राकेश कुमार जी लिखा करदे न, "जय डोगरा, सो स्वीट, बड़ा मिट्ठा गीत सनाया तुसें अमित जी।" ते राकेश शर्मा जी दा बी मता-मता स्वागत सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। विक्रम शर्मा जी, डुग्गर प्रदेश दा अनमोल हीरा और इक डोगरा गायक, जिसने डुग्गर प्रदेश दे तुंदे आह्ला लेखा गै जिब ग्रां दे बिच जन्म लैता और अपने कंठ दे माध्यम दे कन्नै पूरे प्रदेश गी, पूरे देश गी जेह्ड़ा ऐ अभिभूत कीते दा ऐ और मनोरंजन करा करदे न। बड़ी गै सुरीली आवाज ऐ विक्रम शर्मा जी दी। लिखा करदे न, "जय भोलेनाथ।" जय भोलेनाथ। अमित जी, तुंदा मता-मता स्वागत ऐ। ते विक्रम शर्मा जी दा बी अस मता-मता स्वागत सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। नीतिश वर्मा, नीतिश वर्मा मेरा निक्का भ्राऽ और इक बेहतरीन समाज सेवक और ग्रां दी उन्नति दे लेई एह् बी बड़े प्रयासरत रौंह्दे न और बड़ी समाज सेवा जेह्ड़ी ऐ अपने कार्य दे माध्यम दे कन्नै एह् समाज दे बिच दिंदे न। लिखा करदे न, "सो वंडरफुल, मता-मता स्वागत ऐ अमित जी तुंदा।" ते नीतिश जी दा बी मता-मता स्वागत। बड़े सारे कमेंट आए दे न। सुमित दुबे जी लिखा करदे न, "जय माता दी, welcome मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर अमित जी।" ते सुमित दुबे जी मेरे मित्र, मेरे सखा, मेरे भ्राऽ। ते अंशु शर्मा जी, डुग्गर प्रदेश दा इक होर अनमोल हीरा, जिसने मां बोली डोगरी दे बिच केईं भजन, केईं गीत गाए और खासे तौर दे उप्पर उपलब्धि जेह्ड़ी हासिल कीती। जिब ग्रां दा बसनीक ऐ अंशु शर्मा और माता वैष्णो देवी दे आधार शिविर कटरा दे बिच जेह्ड़ा डिवोशनल कंपीटिशन करवाया जंदा ऐ, डिवोशनल जेह्ड़ी भजन प्रतियोगिता करवाई जंदी ऐ, ओह्दे बिच प्रथम पुरस्कार जेह्ड़ा हासिल करियै, मां दी आराधना करियै इ'नें हासिल कीता और असेंगी गौरवान्वित कीता। साढ़ा ग्रां दा नां उच्चा कीता, साढ़े शैह्र उधमपुर दा नां उच्चा कीता, डुग्गर प्रदेश दा नां उच्चा कीता। अंशु शर्मा जी लिखा करदे न, "जय माता दी।" अंशु जी, तुंदा मता-मता स्वागत सत्कार ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। विक्रम शर्मा जी बी कमेंट करा करदे न। डुग्गर प्रदेश दी इक मजबूत और इक बड़ी बड्डी हस्ती, बड़ा बड्डा कद, बड़ा बड्डा नां, जि'नें मां बोली डोगरी गी पूरे देश दे बिच प्रसारित कीता अपने नाटकें दे माध्यम दे कन्नै और पंछान कराई पूरे देश गी मां बोली डोगरी दी। ते नां सुनियै मैं तुसेंगी आखगा कि इक आशीर्वाद ऐ तुंदे लेई उंदा कमेंट आना। सुदेश सुल्तानपुरी साहब, सुदेश सुल्तानपुरी साहब लिखा करदे न, "बहुत खूब, कमाल, डोगरी भाशा प्रसार आस्तै चैनल दा इक बेहतरीन प्रयास।" ते मैं बड्डे भ्राऽ सुदेश सुल्तानपुरी जी दा मता-मता स्वागत, मता-मता सत्कार करना कि तुंदे आशीर्वाद दे बदौलत गै अस इस कार्यक्रम गी करने दे बिच सफल और साकार होआ करने आं। और अज्ज दी शख्सियत दा तुसें अपने कमेंट दे माध्यम दे कन्नै स्वागत कीता, इक आशीर्वाद उ'नेंगी दित्ता ऐ, ते अस तुंदा मता-मता स्वागत करने आं। जनक राज जी लिखा करदे न, "गुड सर।" सुमिंदर शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "सो स्वीट।" प्रियंका शर्मा जी, मेरी भैन, इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदियां न, "मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, इक सनेहा, वैरी नाइस।" ते प्रियंका शर्मा, मैं अपनी भैन दा मता-मता स्वागत सत्कार करना। अंशु शर्मा जी बी परतियै कमेंट करियै तुंदा स्वागत करा करदे न। कमलेश जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, लिखा करदियां न, "जय माता दी।" विजय कुमार रैना जी, एह् साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "जय डुग्गर, जय डोगरा।" मते सारे कमेंट जेह्ड़े न, ओह् आए दे न। मैं कोशिश कीती कि जिन्ना तौले होई सकदा हा में कमेंट पढ़दा, लेकिन हाले मते सारे कमेंट जेह्ड़े न ओह् रेही गे न। में सारें कोला दा हत्थ बन्नियै माफी मंगा। और जिन्ने बी कमेंट आवा करदे न, में उं'दा सारें दा मता मता धन्नवाद करना, मता मता स्वागत करना उं'दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते हून अमित जी, अस रुख करचै तुं'दे संघर्ष आह्ले पासै और तुं'दी शैली आह्ले पासै। ते सारें कोला पैह्ले जेह्ड़े दर्शकें तुं'दा अपने कमेंट दे माध्यम दे कन्नै स्वागत कीता, अस चाह्न्ने आं कि तुस अपने गीत दे कन्नै उं'दा धन्नवाद करो। अमित जी। जी, बिल्कुल संदीप भैया, सारे दर्शकें गी बहुत बहुत धन्यवाद, जेह्ड़े बी दर्शक असें लाइव दिक्खा दे न। ते में इक छोटा जेहा इक भजन इक सनाई ओड़गा ते हिंदी बिच चलो। जी, जी। भोलेनाथ दा। बोलो, सनाओ तुस। शिव का भजन है ये, मतलब डोगरी दा इक असें तुसें पैह्ले भजन सनाया ते एह् थोह्ड़ा हिंदी बिच होना। ते एह् भजन मतलब जेह्ड़ा मेरा सब तो फेवरेट जिसी आखी सकदे जगह, में पैह्ली बारी साढ़े संत समाज दे उं'दे सामनै रक्खेआ एह् भजन, ते काफी लोकें सराहेआ इस भजन गी, ते आशा करना तुसें पसंद आग। शिव कैलाशों के वासी, ढोली धारों के राजा, शंकर संकट हरना, हो भोले शंकर संकट हरना। क्या बात। शिव कैलाशों के वासी, ढोली धारों के राजा, शंकर संकट हरना। तेरे कैलाशों का अंत न पाया, तेरे कैलाशों का अंत न पाया, अंत बेअंत तेरी माया, हो भोले बाबा, अंत बेअंत तेरी माया, हो भोले शंकर संकट हरना, हो भोले शंकर संकट हरना। क्या बात ऐ अमित जी, तुसें मां बोली दे कन्नै कन्नै गै हिंदी दे बिच, क्योंकि हिंदी साढ़ी जेह्ड़ी ऐ ओह् राश्ट्री भाशा ऐ और ओह्दा सम्मान जेह्ड़ा ऐ साढ़े सिरै दे उप्पर ऐ, साढ़े लेई सर्वोपरि जेह्ड़ी ऐ साढ़ी राश्ट्र भाशा ऐ, ते ओह्दे कन्नै मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ ओह् साढ़ा मान सम्मान, साढ़ा स्वाभिमान ऐ। ते तुसें साढ़ी राश्ट्र भाशा जेह्ड़ी हिंदी ऐ ओह्दे बिच भजन सनाया, भगवान भोले शंकर जी दा इक बेहतरीन भजन ऐ, और उसी अपने अंदाज दे बिच, अपनी सुरीली जेह्ड़ी थुआढ़ी शैली ऐ ओह्दे बिच तुसें सनाया ऐ। तुसें गी मती मती मुबारक ऐ, मता मता तुं'दा स्वागत ऐ। ते अमित जी, हून जिसलै तुं'दे कन्नै अस तुं'दा संघर्ष सांझा करा करने आं, ते ओह्दे बिच सवाल आई जंदा कि इक बेहतरीन गायक जेह्ड़ा कि पेशे कोला इंजीनियर ऐ, पेशे कोला इंजीनियर ऐ और उसने गायकी बी जेह्ड़ी ऐ अपनी बेहतर करी लैती, ते उसी बेहतर करने दे बिच तुसें इक ते सनाया कि तुसें गी स्कूल दे बिच प्रोत्साहित कीता जसविंदर सर ने, जेह्ड़े कि तुं'दे अध्यापक न, उ'नें तुसें गी प्रोत्साहित कीता। हून अस तुं'दे कोला दा पुच्छना चाह्न्ने आं कि तुसें एह्दे बिच ज्ञान हासिल कीता होऐ, जेह्दे कोला तुसें गाने दे गुर सिक्खे होन, जेह्दे कोला तुसें सुर सिक्खे होन, ऐसे कोई गुरु। जी। मैं जरूर चाहगा कि अगर तुसें कुसै कोला दा सुरें दा ज्ञान और इस गाने दा ज्ञान जेह्ड़ा ओह् हासिल कीते दा होग, ते उं'दा नांऽ, ऐसी शख्सियत दा नांऽ साढ़े सारे दर्शकें गी जरूर सनाओ, अमित जी। जी, जी, जरूर संदीप भैया। मेरा स्कूल बिच गै जेह्का रुझान, मेरा जसविंदर सर ने मतलब असेंगी प्रोत्साहित कीता कि एह्दे बिच तुस अपना मतलब फ्यूचर जेह्ड़ा दिक्खी सकदे ओ। ते उस बेल्लै भैया मतलब साढ़े मोबाइल्स बगैरा जेह्ड़े नेईं होंदे हे, साढ़े एनुअल फंक्शंस जेह्ड़े स्कूल बिच होंदे हे ते ओह् मतलब ऑफलाइन गै मतलब साढ़े सारे होंदे हे। ते एह्दे बिच साढ़े इक टीचर गै हे, साढ़े उधमपुर दे गै, गोपाल नाम हा उं'दा, गोपाल जी, ओह् सुना दे होगे तां उ'नेंगी बहुत बहुत नमस्कार। ते उस टाइम पर उ'नें, मतलब, ओह् साढ़े म्यूजिक टीचर बी होंदे हे क्लास दे, मतलब, असेंगी काफी सखांदे हे। ते इ'यां म्यूजिक दी शिक्षा ते में ग्रैह्ण नेईं कीती, बट उद्धर म्यूजिक दा साढ़ा इक, मतलब, इक क्लास होंदी ही साढ़ी, रोज साढ़ी म्यूजिक दी क्लास होनी। ते ओह्दे बिच असेंगी बेसिक्स जेह्ड़े होंदे हे म्यूजिक दे, ओह् असेंगी सखाए जंदे हे। जि'यां एह्दे बिच असेंगी बेसिक्स जेह्ड़े मिगी अजें धोड़ी, मतलब, पूरे जबानी याद न, की के ओह् टाइम, मतलब, असें भुलदा निं, की के काफी अच्छा लगदा हा उस टाइम पर म्यूजिक दा इक ओह्, ओह्दे बिच इक आरोह् ते इक अवरोह् करियै असें जिन्ना बेसिक्स मिगी आंदे हे, मतलब, ओह् असेंगी सनाया। आरोह् बिच, मतलब, आंदा साढ़े जि'यां सा रे गा मा, सत्त सुर जेह्ड़े आंदे, मतलब, ओह्दे बिच सा रे गा मा पा धा नी सा। ते अवरोह् जेह्ड़ा आंदा, ओह् अस सा नी धा पा मा गा रे सा वापस आ देना। क्या बात। ते बाकी अग्गें एह्दा म्यूजिकल दे बिच में अग्गें ते कोई पार्टिसिपेशन निं कीता। अग्गें असें सिर्फ एनुअल फंक्शन दे बिच कोई इंस्ट्रूमेंट प्ले करने गल्ला, मतलब, असें पार्टिसिपेट कराई ओड़दे। असैंबली दे बिच जि'यां साढ़ी प्रेयर्स होंदियां हियां, प्रेयर दे बिच असें कॉन्गो होई गेआ कोई इंस्ट्रूमेंट, जां फिर हारमोनियम इंस्ट्रूमेंट होई गेआ, ते ओह् फिर असेंगी प्ले करने गल्ला देई ओड़दे। ते शिक्षा जेह्ड़ी असें सिर्फ, में बेसिक्स छड़े एह्दे बिच सिक्खे हे। ते ओह्दे बाद फिर में अपनी फील्ड चूज करी ओड़ी इंजीनियरिंग। ते फिर इंजीनियरिंग दे बाद फिर असें बल्लें बल्लें जिसलै इद्धर साढ़े संत जी सुभाष शास्त्री होरें दा जिसलै अस सत्संग सुनदे हे, उद्धर साढ़े गुरु, मतलब, जेह्ड़े उं'दे कन्नै इंस्ट्रूमेंट प्लेयर करदे, कृष्ण जी होर, अगर दिक्खा दे, उ'नें बी नमस्कार मेरा। ते उ'नें थोह्ड़ा, मतलब, बेसिक्स बिच मिगी दस्सेआ हा कि मद्धम, की के इक बारी उ'नें मिगी पुच्छेआ कि हारमोनियम जेह्ड़ा ऐ, तुस बजाने हारमोनियम, ते ओह्दे, मतलब, तुस कि'यां पता करी लैने कि एह् तुस ताल ऐ, एह् सुर ऐ, किस, मतलब, ओह्दे कन्नै। ते उं'दे कन्नै फिर जिसलै इक टीचर जेह्ड़ा होंदा, ओह् स्टूडेंट गी पछानी गै लैंदा कि किस टाइप दा। ते उ'नें फिर मिगी पुच्छेआ, में उ'नें आखेआ कि में इक अपनी वॉइस दे अकॉर्डिंगली गै, मतलब, चली जन्ना। ते फिर उ'नें मिगी दस्सेआ कि एह्दा इक अति तीव्र तार होंदा, जेह्दे बिच अस काफी जेह्ड़ा उच्चा सुर ऐ, ओह्दे उप्पर जन्ने। इक मध्य बिच आंदा, जेह्दा अस मध्यम बिच सा रे गा मा, मतलब, सत्त सुर ओह्दे बिच आंदे। फिर इक बिल्कुल स्लोली होंदा, ओह्दा मिगी हून ओह् इन्ना याद निं ऐ। ते उ'नें फिर मिगी जेह्ड़ा ऐ, ओह्दे पर सनाया कि एह्दा इस किस्म दा एह्दा बेसिक्स ऐ। ते फिर बल्लें बल्लें जि'यां जि'यां मिगी कोई म्यूजिक दा कोई बी मिलदा गेआ जेह्का शिक्षक, ते उं'दे कोला अ'ऊं शिक्षा ग्रैह्ण करदा गेआ। मतलब, कोई बी, चाहे ओह् छोटा होऐ, चाहे ओह् बड्डा होऐ, ते जिं'दे कोला बी मिगी, मतलब, मौका मिलेआ सिक्खने दा, में सिक्खने दी कोशश कीती। उं'दे कोला, मतलब, कुछ ना कुछ हासिल होऐ, ताकि, मतलब, अस ओह् चीज अस अग्गें जेह्ड़ा बंडी सकन ज्ञान, जेह्ड़ा अस अपनी लाइफ बिच जेह्ड़ा उसी करी सकचै, मतलब, उसदे थ्रू कुछ बनी सकचै। क्या बात। इ'यै मेरा लाइफ बिच इ'यै रेहा कि गुरु, मेरी अपनी खुद दी सोच जेह्ड़ी ऐ, मेरा गुरु बनी। क्या बात है, क्या बात है। अमित जी, तुसें बड़ा बेहतरीन तरीके दे कन्नै सनाया कि किस तरीके दे कन्नै कुत्थै कुत्थै तुसेंगी सैह्योग कीता। तुसें गोपाल जी दा नांऽ लैता, ते अगर श्री गोपाल जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, ते पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी उं'दा मता मता स्वागत सत्कार करदा ऐ कि तुसें इक नौजवान दा जेह्ड़ा सैह्योग कीते दा ऐ, ओह्दी शैली गी उभारने दे बिच ओह् सफल होई चुके दा ऐ और ओह् नौजवान अज्ज नांऽ कमा करदा ऐ। ओह्दे कन्नै गै तुसें कृष्ण हुंदा नांऽ लेआ ऐ, ते कृष्ण जी इक बेहतरीन, में आखगा कि साज वादक न। बहुत, बहुत ज्यादा। बहुत ही बेहतरीन ओह् साज बजांदे न। ते ओह्दे कन्नै गै तुस इक डुग्गर प्रदेश दी महान शख्सियत, जि'नें मां बोली डोगरी गी जेह्ड़ा ऐ अज्ज पूरे देश दे बिच इक नमां तरीका दित्ता और पूरे देश दे बक्ख-बक्ख प्रदेशें दे बिच लोकें गी डोगरी दा बोध कराया, डोगरी सखाई। संत श्री सुभाष शास्त्री जी महाराज, संत श्री सुभाष शास्त्री जी महाराज जी दे चरणें दे बिच मेरा कोटि-कोटि प्रणाम, कोटि-कोटि वंदन। अगर संत सुभाष शास्त्री जी महाराज, सतगुरु जी महाराज साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, ते उं'दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ कि उं'दी प्रेरणा, उं'दे आशीर्वाद दी बदौलत इक नौजवान जेह्ड़ा ऐ अज्ज मंच दे उप्पर बेहतरीन मां बोली डोगरी दी सेवा करा करदा ऐ अपने कंठ दे माध्यम दे कन्नै। और तुं'दे आशीर्वाद दी बदौलत गै इक सफलता हासिल कीती दी ऐ, अपनी लियाकत जेह्ड़ी ऐ उ'नें हासिल कीती दी। अज्ज ओह् इंजीनियर बनियै जेह्ड़ी ऐ समाज सेवा अपने कार्य दे माध्यम दे कन्नै बी देआ करदे न। ओह्दे लेई मता मता धन्नवाद, मता मता आभार, मता मता स्वागत, मता मता सत्कार। ते अमित जी, एह् ते होई तुं'दी शैली दे बिच तुं'दा किस तरीके कन्नै तुसेंगी सैह्योग हासिल होआ। ते हून आई गेआ कि प्रभावित। जी। कोई ऐसी शख्सियत जी। जेह्दे कोला दा अमित शर्मा होर प्रभावित होए होन। बड़े बारी ऐसा होंदा कि कोई प्रभावशाली शख्सियत गी अस दिक्खने आं कुसै खेतर दे बिच बी। हून तुस गायन दी खेतर दी जिसलै गल्ल करदे ओ ते गायन दे खेतर दे बिच अगर अमित शर्मा होरें कुसै शख्सियत गी मंच दे उप्पर गांदे सुनेआ होऐ जी। और उं'दे अंदर एह् सोच जागी होऐ, एह् चेतना जागी होऐ, जागृत होई होऐ एह् चेतना कि क्या अमित शर्मा बी गाई सकदा ऐ? अगर एह् इन्ना बेहतर गाई सकदे न ते क्या अमित शर्मा बी गाई सकदा ऐ? और तुं'दे अंदर इक प्रेरणा जागृत होई होऐ, इक सोच जागृत होई होऐ, ते अस चाहगे कि साढ़े दर्शकें गी तुस ऐसी शख्सियत दा नांऽ बी जेह्ड़ा ऐ ओह् जरूर सनाओ, जिं'दे कोला दा तुसें गी इक प्रेरणा और इक प्रभावशाली जेह्ड़ा ऐ प्रेरणा मिली होऐ। अमित जी। जी भैया, इ'यां ते प्रभावित, में तुसें सनाया, में शुरू कोला गै प्रभावित हा म्यूजिक जेह्ड़ा ऐ ओह्दे पर। लेकिन इक स्टेज पर गाना ते इक घर अस जिसलै गाने ते ओह्दे बिच काफी ज्यादा डिफरेंस ऐ। ते साढ़े जेह्ड़े सतगुरु महाराज न सुभाष शास्त्री जी डुग्गर प्रदेश दे, उ'नेंगी में जिसलै पैह्ली बारी गांदे दिक्खेआ, मतलब स्टेज पर, ते इक ते उं'दी बोल्ली, मतलब इक बहुत ही ज्यादा इक मिट्ठी और अनमोल, मतलब सुनियै मतलब इक रूह जागी जंदी जि'यां, उस किस्म दी मतलब उं'दी बोल्ली। ते ओह् सुनियै मिगी मतलब इन्ना ज्यादा प्रभावित होआ में कि में सोचेआ, यार नेईं, अगर गुरु जी इन्नी एज बिच अगर एह् इन्ना अच्छा गाई सकदे, इक म्यूजिक दा ओह् करी सकदे, ते क्यों ना अस बी इस लाइन बिच जाचै ते अस बी ऐसा बनने दी कोशिश करचै, मतलब डुग्गर दा जेह्ड़ा नाम जेह्ड़ा रोशन होऐ साढ़ी बजह कन्नै। हालांकि अस ते साढ़ा शुरुआती दौर ऐ, पर लेकिन में सब तो ज्यादा प्रभावित होआ गुरु महाराज जेह्ड़े साढ़े सुभाष शास्त्री होर, उं'दे कोला सब तो ज्यादा प्रभावित होआ। उं'दे भजन सुनी सुनियै में अपने, मतलब, उं'दे भजन गै रिकार्ड करवाया। पैह्ला भजन बी में उं'दा गै रिकार्ड करवाया। घर बी में कुतै इ'यां गुनगुना दे होन तां उं'दा भजन गै रिकार्ड बगैरा करना जां फिर गाना, मतलब, सुभाष शास्त्री महाराज दा गै। में उं'दा बहुत बहुत धन्यवाद ऐ कि ओह् साढ़े लाइफ बिच आए ते असेंगी इन्ने अच्छे अच्छे संस्कार दित्ते, मतलब, इन्नी अच्छी वाणी दे जरिए, अपने गाने दे जरिए असेंगी इन्ना कुछ सिखाया। क्या बात है। जी। ते इक बारी फ्ही परतियै डुग्गर प्रदेश दे महान संत, जिनें मां बोली डोगरी दे बिच मां बोली दा बोध जेह्ड़ा पूरे देश दे बक्ख-बक्ख प्रांतें दे बिच जाइयै जेह्ड़ा ऐ साढ़े देशवासियें गी कराया, डुग्गर प्रदेश दा मान बधाया, अपनी बाणी दे माध्यम दे कन्नै इक बेहतरीन संस्कार जेह्ड़े न अपने सारे शिष्यें गी और पूरे डुग्गर प्रदेश गी जेह्ड़े न दित्ते, उ'नें संस्कारें दा गै प्रभावशाली असर जेह्ड़ा ऐ नौजवान जेह्ड़ा ऐ अपने जेह्ड़े अल्फाज न, अपने जेह्ड़े अक्खर न, उं'दे कन्नै बखान करा करदा कि में किस तरीके दे कन्नै संत श्री सुभाष शास्त्री जी महाराज जी गी जिसलै मंच दे उप्पर गांदे दिक्खेआ ते मेरे अंदर बी इक चेतना जागृत होई कि महाराज इन्नी जेह्ड़ी ऐ मिठास, इन्नी मिट्ठी बोली दे बिच जिसलै अपने भजन गांदे न ते क्या अस बी गाई सकने आं? और उस प्रभावशाली शख्सियत दा गै असर हा कि अमित होरें इक निश्चय कीता, इक ऐसा माध्यम चुनेआ और मां बोली डोगरी दी सेवा कीती, डुग्गर प्रदेश दा नांऽ जेह्ड़ा ऐ उसी उच्चा कीता। मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, डुग्गर प्रदेश दे महान संत, संत श्री सुभाष शास्त्री जी महाराज जी दा। ते हून अमित जी, अस चाह्न्ने आं कि कोई डोगरी गीत जेह्ड़ा ऐ तुस साढ़े दर्शकें गी सनाओ, क्योंकि बड़ा समां जेह्ड़ा ऐ ओह् होई गेआ तुं'दे कन्नै चर्चा करदे। 1 घैंटे थमां दा उप्पर समां इसलै अस तुं'दा संघर्ष सांझा करी चुके आं। जी। ते हून अस चाह्न्ने आं कि कोई डोगरी गीत जेह्ड़ा ऐ तुस साढ़े सारे दर्शकें गी सनाओ, अमित जी। जी, जरूर भैया। एह् बड़ा ही मशहूर गाना ऐ जेह्ड़ा डोगरी दा। मिट्ठड़िये, होए होए मिट्ठड़िये, होए होए मिट्ठड़िये डोगरें दी बोली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। मिट्ठड़िये डोगरें दी बोली, ते खंड मिट्ठे लोक डोगरे। बोल नेईं ओ सार दित्ते, दिंदे ने जवाब तौली तौली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। ओ मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। क्या बात है। बीच में थोड़ा हो गया। क्या बात है, क्या बात है अमित जी, तुसें बड़ा गै इक मशहूर गीत, और मैं एह् आखगा कि एह् गीत जेह्का ऐ, एह् साढ़े डुग्गर प्रदेश दी पंछान ऐ। जी। एह् डुग्गर प्रदेश दी पंछान ऐ। मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। जी, जी। एह्दे बिच भैया, साढ़े जि'यां महाराष्ट्र बिच में रुकेआ, उद्धर मेरी एजुकेशन होई, उद्धर दी जेह्ड़ी भाशा ऐ मराठी, मतलब इ'यां इक तुसें गी में अज्ज आए दे सारें दे सामने ते सनाई छोड़ना, ते उद्धर दी भाशा सिक्खने दा बी मौका मिलेआ मिगी। ते जि'यां डोगरे दे बिच असेंगी जि'यां बोल्ली ऐ साढ़ी, जि'यां गाने बगैरा, ते मराठी बिच बी मतलब मोस्टली एह् कि में पूरी मराठी जेह्ड़ी ऐ बोल्ली लैन्ना। ते ओह्दे बिच बी मेरे महाराष्ट्र दे कुछ फ्रेंड बी अगर दिक्खा दे होगे, ते उं'दे आस्तै में कुछ दो लाइनां सनाना चाह्न्नां, अगर जरूर, जरूर, क्या बात है। इजाजत होऐ अगर तां। क्या बात है, क्या बात है, सम्मानयोग। गाला बड़े खड़ी डोड़्यात धुंदी, ओठ बड़े राली गोरी गुलाब्यांची, कधी कसा कुठे तुला सांग भेटू, वाट पाहतो मी आता इशाऱ्याची। जाऊ नको दूर तू, अशी ये समोर तू, माझा रंग तू गे, तुझा रंग मला दे। शुक्रिया। क्या बात है, क्या बात है। जी। ते मैं सारे डुग्गर प्रदेश गी आखना चाहगा कि ऐसा नौजवान जिसने हर भाशा दा सम्मान कीता और इन्नी मुश्कल भाशा जेह्ड़ी कि मराठी भाशा ऐ, उस भाशा गी बी सम्मान दित्ता। और जेह्ड़े दर्शक साढ़े महाराष्ट्र थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, उ'नेंगी जेह्ड़ा ऐ इक सम्मान प्रदान कीता ऐ, क्योंकि ओह् साढ़ी डोगरी भाशा गी सुना करदे न, साढ़ी डोगरी भाशा दा सम्मान बधा करदे न महाराष्ट्र थमां बेहियै। ते उ'नें दो बोल जेह्ड़े न उं'दी भाशा दे बिच सनाए। तुस सोची सकदे कि किन्ना जज्बा ऐ इक नौजवान डोगरा नवयुवक दे बिच। तां गै आखदे न कि हर भाशा सिक्खो, हर भाशा सिक्खो। कोई भाशा सिक्खना जेह्ड़ा ऐ साढ़ा, ओह् विरोध निं ऐ। अस आखने आं कि साढ़े देश दियां हर भाशा जेह्ड़ियां न, ओह् सम्मानयोग न, उ'नेंगी सम्मान मिले दा ऐ। हर भाशा दा, हर जेह्ड़ा प्रदेश दा बक्खरा सम्मान ऐ। हर प्रदेश दे बिच जाओ, उत्थां दी बोली गी सिक्खो, उत्थां दा जेह्ड़ा रैह्न सैह्न ऐ उसी सिक्खो, लेकिन जिसलै सर्वोपरि रक्खने दी बारी आवै, सारें कोला उप्पर रक्खने दी बारी आवै, ते अपनी मूंह बोली ऐ, अपनी मूंह बोली ऐ, जेह्दा सम्मान साढ़ा मान ऐ, साढ़ा स्वाभिमान ऐ। अगर अस अपना मान बधाना चाह्न्ने आं ते असें मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ उसी बोलना चाहिदा ऐ। अगर अस कुतै बी जाइयै, अज्ज अमित शर्मा होर साढ़े कन्नै बैठे दे न, जेह्ड़े पेशे कोला दा इक इंजीनियर न, गायक उं'दा शौक ऐ, गायकी उं'दा शौक ऐ, गीत गाना उं'दा शौक ऐ, लेकिन पेशा इंजीनियर ऐ, पेशे दे इंजीनियर न, और अपनी शैली दी बदौलत मां बोली डोगरी दी सेवा करा करदे न। घरै दे बिच डोगरी दा बड़ा बड्डा आधार ऐ। ते तुस दिक्खा करदे ओ कि अमित होर अज्ज अंग्रेजी बी बड़ी फर्स्ट क्लास बोलदे न, बड़ी गै, में आखगा कि शैल अंग्रेजी बोली सकदे न। ओह्दे कन्नै गै जिसलै गल्ल कीती जा, राष्ट्रभाशा हिंदी जेह्ड़ी ऐ, ओह् बी तुसें सुनी, क्या सुरीली हिंदी बी बोली सकदे न। ओह्दे कन्नै गै तुसें दिक्खेआ कि मराठी बोलने दे बिच बी उ'नें कोई कसर निं छुड़ी। जिसलै उ'नें अपने साथियें दा सुआगत करने दा बेल्ला आया ते उ'नें अपने साथियें दा सुआगत कीता, दो बोल गै चाहे बोले, लेकिन अपने साथियें दा मराठी बोलियै बी उ'नें सुआगत कीता। लेकिन जिसलै सर्वोपरि रक्खने दी बारी आई तां उसलै मां बोली डोगरी गी सारें कोला उप्पर रक्खेआ, क्योंकि मां बोली डोगरी साढ़ा मान ऐ, साढ़ा सम्मान ऐ, साढ़ा स्वाभिमान ऐ। ते अमित जी, बड़ी खुशी होई ते बड़ा समां होई गेआ, 1 घैंटे थमां उप्पर समां होई गेआ तुं'दे कन्नै गल्ल कत्थ करदे। ते अस ते सोचा करदे कि इस्सै तरीके दे कन्नै सारी रात कार्यक्रम चलदा र'वै ते अस तुं'दे कन्नै गल्ल कत्थ करदे रौह्चै, तुं'दे गीत, तुं'दे भजन जेह्ड़े न ओह् सुनदे रौह्चै। लेकिन समें दे कन्नै चलना इंसान दी जेह्ड़ी जीवन दी सफलता दी कुंजी ऐ। जी। ते समें दी पंछान बी जेह्ड़ी ऐ ओह् बड़ी जरूरी ऐ, बड़ी लाजमी ऐ। ते इस दे लेई हून असें तुं'दे कन्नै दो सवाल करने न और दो सवालें दे बाद असें अपने सारे दर्शकें दा सुआगत करियै अज्ज दे इस कार्यक्रम गी खत्म करना ऐ। ते अमित जी, आखिरी दो सवालें दे बिच जेह्ड़ा पैह्ला सवाल ऐ, ओह् इक इंजीनियर और इक बेहतरीन डोगरी गायक दे कन्नै कि अमित शर्मा होर मां बोली डोगरी दे लेई साढ़े जिन्ने बी दर्शक साढ़े कन्नै जुड़े दे जां पूरे डुग्गर प्रदेश गी केह् सनेहा देना चांह्दे न कि असें केह् करना लोड़चदा ऐ मां बोली डोगरी दे लेई? अमित जी। जी बिल्कुल संदीप भैया, पैह्ले ते में जिन्ने बी दर्शक न उ'नें सारें गी शुक्रिया करना कि अज्ज दा जेह्ड़ा कार्यक्रम ऐ इक सनेहा, सारे लाइव आइयै दिक्खेआ। ते एह् पेज जेह्ड़ा भैया ने इक शुरुआत कीती दी ऐ, बहुत ही बेहतरीन शुरुआत ऐ, जिद्धर असेंगी साढ़े ने जेह्के नमें कलाकार, मतलब नमीं जनरेशन ऐ जेह्ड़ी, उ'नेंगी इक मौका मिलदा अपने विचार सांझे करने दा, की के विचार दा ते सारें दे अलग-अलग विचार न, ते ओह् सांझा करने कन्नै इक सारें गी इक पता चलदा कि भई कि साढ़े अज्ज दी यूथ जेह्ड़ी ऐ कुत्थै धोड़ी पुज्जी दी ऐ ते केह् मतलब करा दे न। ते संदेश भैया में इ'यै देना चाह्न्नां कि साढ़ी जेह्की मां डोगरी ऐ उसी ज्यादा कोला ज्यादा जेह्ड़ा ऐ ओह् ओह्दा प्रचार कीता जा, ताकि जिन्ना बी, चाहे साढ़े आउट ऑफ स्टेट, चाहे राज्य दे बाह्र दे लोक न, चाहे राज्य दे बिच जेह्ड़े र'वा दे ओह् लोक न, उ'नें बी मतलब इक मौका मिलै साढ़े कल्चर गी दिक्खने दा। जि'यां कि अस कुतै जन्ने, कुसै बाह्र जन्ने, जि'यां मेरा एक्सपीरियंस ऐ सिर्फ महाराष्ट्र दा, ते अस उद्धर जन्ने जिसलै, ते असें उद्धर जेह्ड़ा कल्चर अस दिक्खने, ते नमें-नमें जेह्ड़े उं'दा जेह्ड़ा कल्चर होंदा, उं'दा जेह्का रैह्ना-सैह्ना, ते ओह्दे बिच असें कुछ ना कुछ सिक्खने जरूर मिलदा। ते अ'ऊं इ'यै सोचना कि अगर साढ़ी डोगरी, क्यों ना साढ़ी डोगरी बी ते इक साढ़ी मातृभाशा ऐ, ते अगर साढ़ी डोगरी बी अगर अस उसी ज्यादा कोला ज्यादा, जिन्नी साढ़ी यूथ ऐ, चाहे साढ़े आने आह्ली पीढ़ी ऐ, चाहे जनरेशन ऐ, जेह्ड़ी हून दी पीढ़ी ऐ, उ'नें अगर इसी ज्यादा प्रचारक कीता जा, साढ़ा कल्चर जेह्ड़ा उसी ज्यादा कोला ज्यादा अग्गें लेइयै आया जा, ते बाह्र दे राज्य दे लोक बी उसी दिक्खियै सराहगे, ओह् साढ़े जेह्ड़े अपने लोक न ओह् बी सराहगे। इक अपनी खुशी बी होनी ते इक साढ़ी मां डोगरी बोल्ली गी इक अलग उंचाई मिलनी, इक अलग गै प्लेटफार्म मिलना। लोकें एह् चीज दिक्खियै आना कि भई हां, इद्धर दे डोगरा लोक न, जिद्धर रौंह्दे, जिंदी मिट्ठी बोल्ली ऐ ते मिट्ठे तरीके कन्नै रौंह्दे, सारें कन्नै इं'दा बोलना, बोलचाल, इक साढ़ी पहचान, मतलब पूरे देश, पूरे ऑल ओवर इंटरनेशनल लेवल धोड़ी साढ़ी पहचान पुज्जै। इ'यै मेरा इक संदेश ऐ कि ज्यादा कोला ज्यादा लोक प्रचार करन साढ़ी डोगरी बोल्ली दा, और इसी ज्यादा कोला ज्यादा प्रचार करियै ते अपने तरफ दा जिन्नी ज्यादा सेवा होई सकदी, जिन्ना अपनी तरफ दा होई सकदा, उन्नी सेवा देइयै ते अपनी मां डोगरी बोल्ली गी ज्यादा कोला ज्यादा प्रचारित करन। जी। क्या बात, क्या बात ऐ। ते सारे साढ़े दर्शक और पूरा डुग्गर प्रदेश, अमित जी, इसलै तुसें गी दिक्खा करदा ऐ और तुसें इक बड़ा गै मजबूत सनेहा दित्ता ऐ कि मां बोली डोगरी दी सेवा करना साढ़ा नैतिक धर्म ऐ। जी। अस कर्जदार ऐं डुग्गर प्रदेश दी मिट्टी दे कण-कण दे। बिल्कुल जी। अस घरा दा निकलचै ते बडलै उठी असें डुग्गर प्रदेश दी मिट्टी गी अपने मत्थे दे उप्पर तिलक लाना चाहिदा और इक संकल्प लेइयै घरा दा निकलना चाहिदा कि असें जित्थै बी गल्ल कत्थ करनी ऐ, ओह् मां बोली डोगरी दे बिच करनी ऐ। जी। क्योंकि मां बोली डोगरी साढ़ा मान सम्मान, साढ़ा स्वाभिमान ऐ। जी। और तुसें गल्ल कीती कि अस जिसलै बक्ख-बक्ख राज्यें दे बिच जन्ने आं, बक्ख-बक्ख प्रदेशें दे बिच जन्ने आं, उत्थै जाइयै असें उत्थां दे जिन्ने बी लोक न, उत्थां दे जिन्ने बी बसनीक न, उ'नेंगी बोध कराना चाहिदा, क्योंकि एह् बोध कराने गितै बड्डियां-बड्डियां साढ़े देश दियां हस्तियां जेह्ड़ियां न, ओह् डुग्गर प्रदेश दे बिच आइयां और उ'नें इस मिट्ठी भाशा गी सिक्खेआ, गाया और एह्दा मान बधाया, जेह्दे बिच इक शख्सियत दा गीत तुसें गाया, जेह्ड़ा सनाया तुसें, "मिट्ठड़ी ऐ डोगरे दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे, गल्ल नेईं ओह् स्हारदे ते बोल नेईं ओह् हारदे, दिंदे ने जवाब तोली तोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे।" ते एह् गीत साढ़े देश दी इक महान शख्सियत महेंद्र कपूर साहब ने गाया डुग्गर प्रदेश दे बिच आनियै। और जिसलै महेंद्र कपूर साहब दी आवाज दे बिच एह् गीत पूरे देश ने सुनेआ ते साढ़ी मां बोली डोगरी दा मान बधेआ, सम्मान बधेआ और साढ़ा स्वाभिमान उच्चा होआ। जी। ओह्दे कन्नै गै जि'नेंगी स्वर कोकिला आखेआ जंदा, मां लता जी, जेह्ड़ियां इसलै परमपिता परमेश्वर दे चरणें दे बिच चली दियां न, जि'नें इस गायकी दी दुनिया गी, सुरें गी एड्डा बड्डा आयाम दित्ता ते उ'नें मां बोली डोगरी दे बिच जिसलै गीत गाए ते साढ़ा जेह्ड़ा ऐ सीना जेह्ड़ा ऐ ओह् चौड़ा होई गेआ, साढ़ा जेह्ड़ा ऐ मान सम्मान जेह्ड़ा ऐ ओह् बुलंद होई गेआ। जी। ते उ'नें केईं गीत जेह्ड़े न साढ़े मां बोली डोगरी दे बिच गाए, जेह्ड़े अज्ज बी जेह्ड़े न पूरे देश दे बिच के विदेशें दे बिच बी बड़े चाऽ दे कन्नै सुने जंदे न। ते अमित जी, तुसें इक बहुत गै मजबूत सनेहा साढ़े सारे डुग्गर प्रदेश गी दित्ता ऐ। ते मते सारे कमेंट अमित जी होर आए दे न। ते जेह्ड़ा असें तुं'दे कन्नै आखरी सवाल करना ऐ, ते ओह् सवाल अस तुं'दे कन्नै करी लैचै। कुछ तुसें ओह्दा जवाब दित्ता ऐ असेंगी, ते अस चाह्गे कि पूरे तरीके कन्नै तुस उस सवालै दा जवाब जेह्ड़ा ऐ साढ़े दर्शकें तक्कर दा पजाओ कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, एह् इक प्रयास करा करदा ऐ। जी। एह् इक हीला करा करदा ऐ डुग्गर प्रदेश दी उ'नें हस्तियें दे कन्नै मलाटी जेह्ड़ी ऐ डुग्गर प्रदेश दी कराना चांह्दा ऐ, जि'नें मां बोली डोगरी दी सेवा दे बिच अपना समां दित्ते दा, जां डुग्गर प्रदेश दी सेवा दे बिच अपना समां दित्ते दा ऐ। असें उ'नें शख्सियतें गी अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लेइयै औन्ने आं। उं'दे जीवन दा संघर्ष, उं'दे जीवन दी शैली जेह्ड़ी ऐ, ओह् डुग्गर प्रदेश तक्कर रक्खने आं। ते अमित जी, तुसें गी एह् साढ़ा हीला, साढ़ा एह् प्रयास, साढ़ी एह् पैह्ल कैसी लग्गी? जरूर तुस साढ़े दर्शकें गी अपने अक्खरें दे माध्यम दे कन्नै सनाओ, अमित जी। जी, एह्दे बिच भैया, सब तो पैह्लें ते में तुसें पैह्लें गै सनाया कि जिन्ने बी दर्शक साढ़े लाइव असें दिक्खा दे, ते एह्दे बिच एह् ऐ कि इक सोशल मीडिया दा जमाना ऐ, अज्ज दा जेह्ड़ा सोशल मीडिया दा जमाना ऐ, की कि लोक अज्जकल सोशली इन्ना एक्टिव निं, जिन्ना सोशल नेटवर्क बिच जिन्ना एक्टिव न। ते इक एह् प्लेटफार्म ऐ, इक नमीं शुरुआत, तुसें इक बहुत ही अच्छी शुरुआत कीती दी, जिद्धर इक नमें-नमें कलाकारें गी मौका मिलदा, जेह्के डुग्गर दे गल्ला कुछ करा दे, करना चांह्दे ते करी चुके दे न अजें धोड़ी। ते होर ऑलरेडी जेह्ड़े पैह्ले दे, जि'यां तुसें नाम लैता लता मंगेशकर जी, उ'नें पैह्ले दे गाने गाई चुके दे न। ते मेरा इ'यै आखने दा ओह् ऐ कि जि'यां सोशल मीडिया दे थ्रू तुसें इक एह् चैनल खोह्लेआ, इस चैनल पर जेह्की नमीं पीढ़ी ऐ, ओह् मतलब कुतै होर जेह्की अलग फील्ड बिच जाना ऐ, मतलब ऐसा निं ऐ कि अपनी फील्ड छोड़ियै ते सिर्फ डुग्गर बोल्ली दी गै सेवा कीती जा। जिन्ना टाइम अपना बचदा ऐ, जिन्ना टाइम, जि'यां हून मेरा इक इंजीनियर, मेरा इक पेशा ऐ, ते म्यूजिक अ'ऊं इक मेरा इक हाबी ऐ, लेकिन एह्दा मतलब एह् निं ऐ कि में दो चीजां नेईं करी सकना। ते उ'आं गै इस पेज पर तुसें अपना इक, थुआढ़ा बी इक हाबी टाइप तुसें इक खोह्लेआ, बहुत ही अच्छा एह् प्लेटफार्म मतलब तुसें दित्ता। ते अ'ऊं सोचना कि एह्दा बड़ी चढ़ियै हिस्सा लैना चाहिदा, जिन्ने बी साढ़े डुग्गर दी यूथ मिगी दिक्खा दी ऐ, जिन्ने बी साढ़े सीनियर जूनियर जिन्ने बी हैन, सारी मेरे कोला इ'यै अपील ऐ, इक ओह् ऐ मेरे कोला कि अपील ऐ कि सारे ज्यादा कोला ज्यादा इस पेज गी लाइक करन और इस पेज गी शेयर करन ज्यादा कोला ज्यादा, ताकि इक डोगरी मां बोली दी गल्ला जेह्का संदीप भैया जी ने इक स्टार्ट कीते दा इक अपनी कि इस पेज दे थ्रू इक सनेहा जेह्ड़ा कार्यक्रम शुरू कीते दा, ओह् चलदा र'वै, कि इन्ना देर चलदा र'वै कि मतलब आने आह्ले टाइम पर बी अस उसी दिखचै, कि अस दिक्खियै उस फील्ड पर अस सोचचै कि हां, एह् शुरुआती साढ़े संदीप भैया ने शुरुआत कीता हा ते अज्ज धोड़ी एह् मतलब अस चला दा ऐ। ते डोगर बोली गल्ला कुछ ना कुछ करना बनदा ऐ, की कि अस इस मातृभूमि ऐ साढ़ी, अस इद्धर जन्मभूमि ऐ, ते कुछ ना कुछ करना जरूरी बनदा ऐ। ते सोशल मीडिया दे इस जमाने बिच भैया ने इक सोशल मीडिया दा इक स्टैप चुक्के दा, ते में सोचना कि भैया कन्नै जरूर बड़ी चढ़ियै हिस्सा लैता जा ते इस पेज गी ज्यादा कोला ज्यादा शेयर कीता जा, ताकि लोकें धोड़ी एह् पेज पुज्जै और लोकें धोड़ी अज्ज दी यूथ दी आवाज पुज्जै। क्या बात। तो क्या बोलना चाहते? अमित जी, तुसें बड़ा अच्छे तरीके कन्नै, बड़े शैल तरीके कन्नै सनाया ऐ। ते में सारे डुग्गर प्रदेश दे साढ़े जिन्ने बी बसनीक डोगरी प्रेमी और मां बोली डोगरी दे उपासक साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, ते में उ'नें सारें गी आखना चाह्न्नां कि साढ़ा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, एह् संदीप खजूरिया दा पेज निं ऐ। इस पेज दे पिच्छे बड़े सारे लोकें दा सैह्योग ऐ, साढ़े दर्शकें दा सैह्योग ऐ, डुग्गर प्रदेश दा सैह्योग ऐ। और में सारें गी आखना चाह्न्नां, बक्ख-बक्ख ग्राएं दे बिच बड़ियां सारियां ऐसियां प्रतिभा न जिनें बड़ी सारी मां बोली डोगरी दी सेवा कीती दी ऐ और निरंतर करा करदे न। ते अगर ओह् साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें अपना संघर्ष और अपनी शैली साढ़े डुग्गर प्रदेश कन्नै सांझी करना चांह्दे न, ते ओह् साढ़े फोन नंबर, साढ़ा मोबाइल नंबर ऐ जेह्ड़ा 7006629342। में फोन नंबर इक बारी फ्ही परतियै बोलगा, 7006629342 दे उप्पर संपर्क करन। अस उं'दा कार्यक्रम, उं'दे जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ, उसी डुग्गर प्रदेश तक्करा दा रक्खने दा प्रयास करगे। अगर ओह् साढ़े कोला दा दूर रौंह्दे न, दूर कुसै शैह्र दे बिच रौंह्दे न, डुग्गर प्रदेश दे कुसै बी जिले दे बिच रौंह्दे न, ते ओह् साढ़े कन्नै ऑनलाइन जेह्ड़ा ऐ कार्यक्रम करी सकदे न। और ऑनलाइन कार्यक्रम दे माध्यम दे कन्नै अस उं'दे जीवन दा संघर्ष, उं'दे जीवन दा परिश्रम, उं'दे जीवन दी मेहनत और उं'दी शैली जेह्ड़ी ऐ, ओह् डुग्गर प्रदेश तक्करा रखगे। और कोशिश करगे कि लगातार जिन्ना होई सकै उन्ना अस मां बोली डोगरी दा जेह्ड़ा प्रचार करचै, मां बोली डोगरी दी सेवा करचै। ते अमित जी, किश कमेंट आए दे न, उ'नें कमेंट गी पढ़ियै असें अपने दर्शकें दा स्वागत करना ऐ ते ओह्दे बाद असें इस कार्यक्रम गी खत्म करियै सारें कोला दा इजाजत लैनी ऐ। विजय कुमार रैना जी लिखा करदे न, "जय डुग्गर, जय डोगरा।" विजय कुमार रैना जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार। नीतू शर्मा जी लिखा करदियां न, "गुड अमित जी, तुंदा मता मता स्वागत ऐ।" नीतू शर्मा जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार। चैन सिंह सुभाष जी, चैन सिंह होर बी इक बेहतरीन समाज सेवक न और डुग्गर प्रदेश दे बिच अपनी समाज सेवा दे कन्नै मां बोली डोगरी दा जेह्ड़ा ऐ मान बधा करदे न। लिखा करदे न, "डोगरी गी जिंदा रखने गी धन्नवाद।" ते मैं चैन सिंह होरें गी आखना चाहगा कि असें अगर अपना सम्मान जींदा रखना ऐ ते असें मां बोली डोगरी दा मान जेह्ड़ा ऐ ओह् करना पौना ऐ, मां बोली डोगरी दा सम्मान जेह्ड़ा ऐ करना पौना ऐ। तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार चैन सिंह जी। दर्शन कुमार दर्शन जी लिखा करदे न, "जय माता दी।" मता मता स्वागत ऐ दर्शन जी तुंदा। संजय कुमार जी मेरे भ्राऽ, एह् साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, तुंदा स्वागत करा करदे न संजय कुमार होर। संजय कुमार जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार। रीना शर्मा जी, रीना शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और लिखा करदियां न, "जय माता दी।" ते मैं रीना शर्मा जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। गणेश सदोत्रा जी, गणेश सदोत्रा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुंदा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, "जय डोगरी भाशा, जय डोगरी, जय मां बोली डोगरी, जय डुग्गर।" ते गणेश सदोत्रा जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार। तुंदे पिता श्री, तुंदे पिता श्री, श्री काका राम जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, "वेरी नाइस।" आशीर्वाद ऐ अपने सपुत्तर गी देआ करदे न। ते मैं श्री काका राम जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर, और उ'नेंगी सनाना चाहना कि तुंदा सपुत्तर इक बेहतरीन गायक और इक बेहतरीन समाज सेवक ऐ, जिसने अपनी गायकी दे कन्नै डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी दा मान बधाया और अपनी समाज सेवा दे कन्नै डुग्गर प्रदेश दा मान बधाया। तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार। दविंदर रकवाल जी, दविंदर रकवाल जी जेह्ड़े न, एह् बी डुग्गर प्रदेश दे इक बड़े बड्डे समाज सेवक न और मां बोली डोगरी दी सेवा दे बिच बड़ा सारा कम्म जेह्ड़े न, एह् करा करदे न और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत स्तंभ न। लिखा करदे न, "जय माता दी, जय माता दी।" दविंदर जी, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार। ओह्दे कन्नै गै श्याम लाल होर लिखा करदे न, "वेरी नाइस प्रोग्राम जी।" संजय कुमार संजय जी लिखा करदे न, "जय माता दी।" और मैं तुसेंगी सनाई देआं कि संजय कुमार संजय होर साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न, मजबूत स्तंभ न और एह् सनाड़ी और ध्यान दे रौह्ने आह्ले मेरे भ्राऽ न। और डुग्गर प्रदेश दे लेई आखेआ जा जां मां बोली डोगरी दे लेई आखेआ जा, पूरा समां दिंदे न और मां बोली डोगरी दी सेवा देइयै जेह्ड़ा ऐ डुग्गर प्रदेश दे बिच के देश दे बिच मान बधा करदे न। मैं संजय कुमार संजय हुंदा मता मता धन्नवाद, मता मता स्वागत सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। मते सारे कमेंट जेह्ड़े न ओह् रेही गे, क्योंकि समां जेह्ड़ा ऐ बड़ा उप्पर चली गेआ ते मैं माफी चाहगा सारें कोला दा, लेकिन सारें गी एह् आखना चाहगा कि इक सनेहा कार्यक्रम गी जिन्ना होई सकदा तुस शेयर करो, जिन्ना होई सकदा तुस शेयर दे माध्यम दे कन्नै डुग्गर प्रदेश दे कोने-कोने दे बिच पजाने दे बिच अपना सैहयोग देओ, ताकि साढ़ा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ सफलतापूर्वक सफल होवै और आई दी शख्सियत दा सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् घर-घर पुज्जै। ते इ'नें गल्लें दे कन्नै गै अज्ज दे इस कार्यक्रम गी हून अस खत्म करने आं। सारें कोला लैने आं इजाजत। अगले भाग 40 दे बिच कुसै होर शख्सियत गी, जिसने डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी दी सेवा करियै जां समाज सेवा देइयै डुग्गर प्रदेश दी सेवा कीती दी होग, उ'नेंगी अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लेइयै औगे। उं'दे जीवन दा संघर्ष, उं'दे जीवन दा परिश्रम, उं'दे जीवन दी मेहनत जेह्ड़ी ऐ, तुं'दे समक्ष रक्खने दा प्रयास करगे। ओल्लै तकरा दा असेंगी देओ इजाजत। जै हिंद, जै डुग्गर, जै मां बोली डोगरी।